नगरी दा सफर अनोखा, कदम कदम पर खाई, हाँ, कदम कदम पर खाई। इस नगरी दा सफर अनोखा, कदम कदम पर खाई, कदम कदम पर खाई। इस नगरी वल जान नबील, मेरे सतगुरु राह दिखाई, मेरे सतगुरु राह सिखाई। इस नगरी वल जान नबील, मेरे सतगुरु राह दिखाई, मेरे सतगुरु राह दिखाई। छड़ दे झूठे झगड़े, तू छड़ दे झूठे झगड़े, तू इक फरियाद करिया कर, तू इक फरियाद करिया कर। जदों मन डोले तेरा, जदों मन डोले तेरा, गुरां नूं याद करिया कर, हरि नूं याद करिया कर। सतगुरु मेरे बड़े दयालु, मैनू नाम दा गैहना पाया, हाँ, नाम दा गैहना पाया। सतगुरु मेरे बड़े दयालु, मैनू नाम दा गैहना पाया, मैनू नाम दा गैहना पाया। नाम दा गैहना पा के मेरा जीवन सफल बनाया, मेरा जीवन सफल बनाया। सतगुरु प्यारे दा बंदिया, सतगुरु प्यारे दा बंदिया, तू शुक्र गुजारा कर, तू शुक्र गुजारा कर। सतगुरु प्यारे दा बंदिया, सतगुरु प्यारे दा बंदिया, तू शुक्र गुजारा कर, तू शुक्र गुजारा कर। जिन्हां लई तू पाप कमाना, किसे नी कम्म तेरे आना, ओ किसे नी कम्म तेरे आना। जिन्हां लई तू पाप कमाना, किसे नी कम्म तेरे आना, ओ किसे नी कम्म तेरे आना। लेखां दे विच जो लिखेगा, वो ते सहना पैना, हाँ, वो ते सहना पैना। मन दा काला शीशा, मन दा काला शीशा, जरा तू साफ करिया कर, जरा तू साफ करिया कर। जदों मन डोले तेरा, जदों मन डोले तेरा, गुरां नूं याद करिया कर, हरि नूं याद करिया कर, हरि नूं याद करिया कर, गुरां नूं याद करिया कर, प्रभु नूं याद करिया कर। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय, उमापति महादेव की जय। हरि ओम नारायण, हरि ओम, हरि ओम नारायण, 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 नारायण। ध्यान मूलम् पूजा मूलम् गुरुपदम्। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओंकाराय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ माधवाय नमः। ॐ राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः। सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः। सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपिः प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। उमा महेश्वर भगवान की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। कुलदेव भगवान की जय। गुरुदेव भगवान की जय। जयकारा शेरां वाली दा, बोल सांचे दरबार की जय। जदूं याद हारां बाली तेरी आई, अखियां चों रोना पै गया ओ भैड़ी, मौत कोल प्यार दी जुदाई। अखियां चों रोना पै गया। जदूं याद हारां बाली तेरी आई, अखियां चों रोना पै गया। भैड़ी मौत कोल प्यार दी जुदाई। अखियां चों रोना पै गया। ओ जदूं याद हारां बाली तेरी आई, अखियां चों रोना पै गया। जय हो। हरि बोल, हरि बोल, हरि बोल। जय हो। हरि बोल। हरि बोल। प्यार तेरे ने साडे दिल नूं सताया ए, रोंदियां नैं अखां तरस नहीं आया ए, रोंदियां नैं अखां तरस नहीं आया। आया ਏ। ओ रोंदियां न अक्खां, तैनूं तरस नहीं आया ਏ। प्यार तेरे ने साडे दिल नूं सताया ਏ। रोंदियां न अक्खां, तैनूं तरस नहीं आया ਏ। रोंदियां न अक्खां, तैनूं तरस नहीं आया ਏ। सानूं भुल जाण वालिया वे, असां बैठे आस लगाई। सानूं भुल जाण वालिया वे, असां बैठे आस लगाई। अखियां च रोणा पै गया। ओ जदों याद हारां वाली तेरी आई। अखियां च रोणा पै गया। जय हो। हरि बोल, हरि बोल, ताड़ी मारी। जय हो। हरि बोल। हरि बोल। जय हो। हरि बोल। श्री राधे, जय हो, हरि बोल। हर दम दिल मेरा रोंदा ऐ सड़दा, रब दी जुदाई कोलों मेरा भी नहीं करदा। रब दी जुदाई कोलों मेरा भी नहीं करदा। रब दी जुदाई कोलों मेरा भी नहीं करदा। हर दम दिल मेरा रोंदा ऐ सड़दा, रब दी जुदाई कोलों मेरा भी नहीं करदा। रब दी जुदाई कोलों मेरा भी नहीं करदा। सानूं भुल जाण वालिया वे, लाडी अग तूं विछोड़े वाली लाई। सानूं भुल जाण वालिया वे, लाडी अग तूं विछोड़े वाली लाई। अखियां च रोणा पै गया। जदों याद हारां वाली तेरी आई। अखियां च रोणा पै गया। जय हो। हरि बोल। हरि बोल। हरि बोल। बिच होका नी, साडे नाल प्यार पा के, साडे नाल प्यार पा के, सानू भुल जान वालेआ वे, असां बैठे आस लगाई। सानू भुल जान वालेआ वे, असां बैठे आस लगाई। अखियां च रोना पै गया। ओ जदों याद हर वेले तेरी आई। अखियां च रोना पै गया। श्री राधे। बोलो शंकर भगवान की जय। उमापति महादेव की जय। भक्ति सुतंत्र सकल सुख खानी, ते बिनु सतसंग पावे ना प्राणी। श्री राम जय राम जय जय राम। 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 ध्यान दें, भक्ति सब सुखों की खान। भक्ति, भगवान आखदे कि मेरी भक्ति सब सुखों की खान। भक्ति सुतंत्र सकल सुख खानी, बिनु सतसंग ना पावे प्राणी। भक्ति मेरी सब सुखें दी खान। जे भक्ति च सुख न, ते फिर भक्ति की नहीं करा दे अस? थोड़ी आवाज मोटी करो, इको घटा। बिनु सतसंग ना पावे प्राण। आखा दे सतसंग दे बगैर भक्ति नहीं मिलदी। भक्ति दे बगैर परमात्मा नहीं मिलदे। पुन्न दे बगैर सत्संग नहीं लभदा। पुन्न होन ते सत्संग लगदा, सत्संग च भक्ति मिलदी, भक्ति च भगवान मिलदे। भक्त दे केह् लक्षण न? भक्त कैसा होंदा ऐ? जिस दे पिच्छे भगवान फिरदे, भगत दे पिच्छे भगवान फिरदे। आखदे ना, भगतां दे पिच्छे पिच्छे चलेआ, मेरा श्याम मुरारी, श्याम मुरारी मेरा गिरवर धारी। भगतां दे पिच्छे पिच्छे चलेआ, मेरा श्याम मुरारी। भगवान आखदे, भगत मेरा चिंतन करदे, पर मी भगतें दा चिंतन करना। ओह् केह्ड़ा भगत है? भरत, रामायण दे विच भरत चरित्र बड़ा सुंदर चरित्र है। भरत विच 100% भक्ति दे लक्षण, प्रेम गै भक्त भरत दे रूप च आए दा है। प्रेम कन्नै भगवान मिलदे न ते प्रेम ने गै भरत दा रूप धारण कीता। जिसले भगवान श्री राम गी अपने पिता दी आज्ञा कन्नै 14 साल दा वनवास जाना पेआ, ते दशरथ राजा राम दे वियोग विच अपने प्राण छोड़ी बैठे। इन्ना प्यार है राम कन्नै कि राम दे बगैरा इक घड़ी भी नहीं, प्राण छोड़ी। जिसलै राजा मरी गेआ, रामचंद्र बनवास चली गे। हून अयोध्या दा राजा कुसी बनाचै ते राजे दा संस्कार कि'यां होवे? राम ते लक्ष्मण दोए चली गे बनवास, माता सीता भी चली गेई। चित्रकूट विच भगवान दा वास है। भगवान ने एह् बनवास आपूं लेआ कि जवानी जेह्ड़ी ऐ ओह् गुरुएं कोल, संतें कोल, ऋषियें कोल सत्संग च गुजारनी चाहिदी। जवानी विच गै बंदे दा विनाश होंदा ऐ ते जवानी जेह्ड़ी ऐ ओह् सत्संग च गुजारनी चाहिदी। ते संत कुत्थों मिलदे? बनें च। राम जिसले वाल्मीकि ऋषि दी आश्रम च गे, तमसा नदी दे किनारे, तो श्री वाल्मीकि ऋषि ने भगवान दा बहुत स्वागत किया। जिसले राम ने जाना हा ते प्रभु श्री राम जी वाल्मीकि ऋषि गी पुच्छा दे कि गुरुदेव, कोई ऐसा स्थान मिगी दस्सो, ऐसी जगह दस्सो कि जित्थे मेरी रौह्ने गी बड़ी अच्छी सुविधा होवे। मेरे द्वारा कुसा जीव गी क्लेश नहीं होवे। दिक्खो राम केह् आखेआ कि मेरी वजह कन्नै कुसा गी कष्ट नहीं होवे। बंदे दा बी जीवन इ'यै नेहा होना चाहिदा। एह् पूजा ऐ, एह् भक्ति ऐ। जे अस कुसा गी क्लेश देआ दे आं, ते ओह् पाप होआ दा। भगवान आखा दे कि मेरे द्वारा कुसा गी क्लेश नहीं होवे, मिगी कोई ऐसा स्थान, ऐसी जगह दस्सो। तो वाल्मीकि ऋषि आखा दे, राम, पैह्ले मिगी एह् दस्सो कि कोई जगह खाली ऐ जित्थै तुस नेईं ऐ? तुस ते कणा कणा च बसदे ओ, तुस ते हर जगह बसदे ओ। थुआड़े कोलू ते 1 इंच जगह खाली नहीं ऐ। एह् होंदे ब्रह्म ज्ञानी लोक। जेह्ड़ा ब्रह्म ज्ञानी महापुरुष होंदा, उसी हर कुसा बिच भगवान दे दर्शन, उसी हर कुसा बिच परमात्मा दे दर्शन। बस जिसलै सारें च परमात्मा दे दर्शन होन लगी पौन, एह् सब तो उत्तम भजन ऐ, एह् सब तो उत्तम भक्ति। तुलसीदास ने लिखे दा ऐ कि सिया राम मैं सब जग जानूं, करूं हूं प्रणाम जोर जुग बानूं। तुलसीदास गी पूरे जग च, पूरे संसार च सीताराम दे दर्शन। एह् ऐसी भक्ति, ऐसी दृष्टि गुरु दी कृपा कन्नै मिलदी। जब तक गुरु दी कृपा नहीं होवे, ऐसी दृष्टि नहीं बनदी। वाल्मीकि आखा दे कि राम, मिगी एह् दस्सो कि केह्ड़ी जगह खाली ऐ कि जित्थै तुस नेईं ऐ। एह् होंदा ब्रह्म ज्ञान। वाल्मीकि राम गी कोई 5 फुट थोड़े दिक्खा दे, 10 फुट थोड़े दिक्खा दे। वाल्मीकि राम गी परमात्मा दिक्खा दे, ईश्वर। जिस समें बंदे गी अपने इष्ट विच भगवान लब्भे, दृढ़ विश्वास कर। मंत्र जाप, ये भगवान ने आखे दा ऐ, मंत्र जाप दृढ़ विश्वासा ते पांचम भजन वेद प्रकाशा। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। तुस बोलदे नहीं ऐ, तुस राम नहीं बोलदे, तां तुस कलेशें च पेदे, तां थुआनू चिंता सतांदी। जे तुस राम बोलो ते दुख दरिद्र दूर होई जांदे। तां तुस बमार हो सारे, तां थुआड़े मूंह इ'यां लटके दे न। श्री राम जय राम जय जय राम। थुआड़ी आवाज नमें शैह्र जानी चाहिदी। श्री राम। आहा, बोलो। श्री राम जय राम जय जय। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम। आखदे उस समें राम जी ने जिसलै दिक्खेआ कि बाबा ते मिगी पहचानी, ये वाल्मीकि ऋषि ते मिगी पहचानी ऐ कि मैं भगवान आं। पर मी ते अजे बड़ी लंबी लीला करनी ऐ। अज्ज गै लोकें गी पता लग्गी ऐ भगवान आ, ते लोक ते मिगी खुंडियै खाई ओड़गे। अच्छे संत ते भगवान दुनिया च सप्पी सप्पियै रौंह्दे। आखदे उस्सा समें राम ने गल्ल पलटी ओड़ी। राम आखन लगे, "महात्मा जी, मैं उत्थे रवां जित्थे कुसा गी कलेश नहीं होवे, मेरी वजह कन्नै कोई साधु दुखी नहीं होवे, कोई जीव जंतु दुखी नहीं होवे, कोई पक्षी परेशान नहीं होवे।" हाय हाय, राम दे विचार किन्ने अच्छे विचार ने। इ'यै नेहा बंदा होना चाहिदा। जे साढ़े रौह्ने कन्नै कुसै गी दुख होआ दा ऐ, ते केह् फायदा? ते वाल्मीकि ऋषि ने फिर दस्सेआ राम गी रौह्ने लेई जगह। अज्ज तुस सुनी लैओ, राम कुत्थै रौंह्दे न। जित्थै वाल्मीकि ऋषि ने जगह दस्सी ही ना, ओह् जगह अज्ज तुस बी सुनी लैओ, उत्थै रौंह्दे न राम। उत्थै दिक्खो केह् आखा दे। वाल्मीकि आखा दे, "हे राम, तुस जानकी समेत कुत्थै रवो?" जिनके श्रवण समुद्र समाना, तुम्हारी कथा सुने विधि नाना। श्री राम जय राम। जय जय राम। श्री राम। जय राम, जय जय राम। बलोआ दा बी नहीं, तुस ढोडे खाइयै ते नहीं आए। श्री राम जय राम। हून नहीं खा करो चौलें दे ढोडे, मौसम बदली गेदा हून। अजकल बाजरे दे ढोडे खा करो। श्री राम जय राम। जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। आहा, किन्ना मजा आंदा राम आखने दा। शिव जी आखदे, "पार्वती, जिसले कोई दुनिया च इक बारी राम आखदा ते मैं उसी तिन्न बारी प्रणाम करना।" श्री राम जय राम। जय जय राम। श्री राम। जय राम, जय जय राम। पर केईं बेचारे सत्संग च बेहियै बी नहीं आखदे, नहीं पौंदा। की नहीं पौंदा? अभ्यास है, अभ्यास है। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। राम ही केवल प्रेम प्यारा, ते जान ही ले कोई जान। एह् चौपाई मिगी बड़ी सुंदर लगदी, तां मैं रोज बोलना होंदा। एह् रामायण दी चौपाई ऐ कि राम गी सिर्फ प्रेम चाहिदा ऐ, ना साढ़े पैसे, ना साढ़ा मूंह भई शैल ऐ कि नेईं शैल, ना चुआरा। राम गी केह् चाहिदा? राम ही केवल प्रेम प्यारा, जान ही ले कोई। श्री राम राम जय। वाह। जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम, श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम। वाल्मीकि आखा दे, राम जिनके श्रवण समुद्र समाना, तुम्हारी कथा सुने विधि नाना। हे राम, उस बंदे दे हिरदे च तुस रवो, जिंदे कन्न थुआड़ी कथा सुनदे सुनदे थकदे नेईं। इत्थै राम रौंह्दे। जिस दिन तुस भगवान दी कथा सुनदे सुनदे थकगे नेईं, एह् होग होर सुना, होर सुना, उस दिन थुआड़े हिरदे च भगवान दा वास होई गेदा। थुआड़े हिरदे च भगवान दा वास ऐ, तुस खचोइयै इत्थै आए। मैकनातीस उस लोहे गी खिचदा ऐ जेह्दे उप्पर जंग नहीं होंदी। जेह्दे उप्पर जंग बज्जी दी होवे, उसी मैकनातीस नहीं खिचदा। राम आखदे, जेह्दे उप्पर मेरी कृपा ऐ, उसी मी 20 मीलें उप्परा दूरा इत्थै सद्दी लैना ऐ, पर जेह्दे उप्पर मेरी कृपा नेईं, ओह् गुआंढी बी इत्थै नेईं पुज्जना। श्री राम जय राम। जय राम, श्री राम जय राम, जय जय। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम। श्री राम जय राम, जय जय। पैह्ली जगह सुनी लेई, पैह्ली जगह जिंदे कन्न राम कथा सुनदे सुनदे थकदे नेईं, उंदे हिरदे च तुस बसो। दूजी गल्ल, जिंदे नेत्र, जिंदियां अक्खां, वाल्मीकि आखा दे, जिंदे नैन, अक्खां साधु दर्शन करदे करदे थकदे नेईं, उंदे हिरदे विच राम तुस डेरा लाओ। जे ते थुआड़ा बी अक्खां संत दर्शनें गी तरसदियां न, जि'यां मीरा दियां तरसदियां। जिदियां अक्खां संत दर्शन करने गी तरसदियां न, हे राम, उंदे हिरदे विच बी तुस डेरा लाओ। बड़ियां शैल जगह न महाराज। जिंदियां अक्खां तकदियां रौंह्दियां न, इद्धरे कोई संत लंघे, अस दिखचै, गुरु महाराज लंघे, दर्शन होई जा, उंदे हिरदे च सीताराम। फिर तीसरी जगह दस्सी, जिंदी जीभ हर समय श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। जिंदी जीभ हर समय श्री राम जय राम जय जय राम करदी ऐ, हे राम, उंदे हिरदे विच भी तुस रहो। हाय, हाय, बड़ी सोहनी जगह। चौथी जगह, चौथी जगह, हे राम, उ'नें लोकें दे घरें विच भी थुआड़ा वास होवे, जिनें लोकें दे घरें अतिथियें दा सत्कार होंदा ऐ, कुसा आए गे दा मान सम्मान होंदा ऐ, उंदे घरें भी थुआड़ा वास होवे। जेड़े कोई घर विच आवे ते खुश होन, नक्क नहीं टेढ़ा कर लै। केइयें दे ते नक्क गै टेढ़े होई गे। कोई घर आई जाए ते पैह्ले गै जुत्ती लाई लैंदे, "अच्छा, हून तुसें किन्ने बजे जाना?" "मी बाजार जाना है थोड़ा जेहा।" जिंदे नक्क पैह्ले गै टेढ़े न, उंदे घरें राम नहीं औंदे। जिंदे नक्क सिद्धे न, उंदे घरें राम। जिंदे घरें कोई आवे ते खुश हो, शुक्र है कोई प्रभु दा प्यारा साढ़े घर आया। चौथी जगह, पंजमी जगह, जेड़े भगवान गी भोग लाइयै खंदे न, जेड़े रुट्टी बनान ते पैह्ले भगवान गी भोग लाइयै जेड़े खंदे न, ओह् सारी रुट्टी प्रसाद बनी जंदी ऐ बाद च। भगवान गी भोग लाइयै ते फिर खंदे न। हे राम, उ'नें लोकें दे घरें बी थुआड़ा वास हो। वाल्मीकि ने आखेआ, "लांदे ओ भोग नेईं, जां पैह्ले अपने अंदर गै सुट्टी लैंदे ओ?" केईं आखदे, "पैह्ले आत्मा ते फिर परमात्मा।" पर भगवान आखा दे, "जेह्ड़े कुसै गी भोग लाइयै खंदे न, उं'दे घरें बी तुस र'वो। जे तुस भगवान गी भोग नेईं लागे ओ ते पैह्ले खाई लैगे ओ, ते लक्क टेढ़े होई जाङन थुआढ़े, लक्क पीड़ां लग्गी पौङन।" फिर छेमीं जगह आई गेई, "उ'नें लोकें दे घरें तुस र'वो प्रभु, जिं'दा सिर गुरु अग्गे, माता पिता अग्गे झुकदा ऐ।" जिसदा सिर माता पिता अग्गे, गुरु अग्गे झुकदा ऐ, उसदे हिरदे विच बी थुआढ़ा वास होऐ। इन्नियां जगह भगवान ने दस्सियां। जिसले राम चली गे अग्गे, गुरु वशिष्ठ ने हुक्म दित्ता कि नानकियें दे घरा भरत गी ते शत्रुघ्न गी बुलाओ। राजे दा संस्कार भी करना ते राज भी सांभना। भरत गी ते शत्रुघ्न गी जिसले बुलाया ते उसले अयोध्या उजड़ी गेई ही। राजा मरी गेदा हा, सारी प्रजा रोआ दी ही। सारे लोकें एह् मन बनाए दा हा कि भरत दा ते ककेई दा मूंह नहीं दिक्खना। इं'दी वजह कन्नै साढ़े राम गी बनवास होआ। जिसलै भरत ते शत्रुघ्न आए अयोध्या ते दिक्खेआ सारे लोक उदास, कोई भी नहीं बोला दा। भरत सोचा दा कि गल्ल केह् होई? अग्गे अस औंदे हे ते साढ़ा स्वागत होंदा हा, अज्ज साढ़ा स्वागत करने लेई कोई नहीं आया। जिसी पुच्छा दा उ'ऐ मूंह परती ओड़ा दा। भरत सिद्धा अपनी माता कोल गे, ककेई कोल। माता ककेई गी पुछदे, "मां, केह् गल्ल, मेरे अल दिक्खियै सारे लोक पिट्ठ करी ओड़ा दे, केह् होई गेआ?" ककेई आखन लगी, "बच्चू, पैह्ले पानी पी, फिर तुगी मैं कोई खुशखबरी सनानी।" उन्न आखेआ, "मां, मैं पानी केह् पियां, मेरा बेइया राम कुत्थै ऐ? मेरे पिता जी कुत्थै न? पानी बाद च पींग पैह्ले।" आखन लगी, "बेटा, तेरा रस्ता मैं साफ करी ओड़ेआ, तेरे रस्ते च कंडा ढाई ओड़ेआ मैं।" उन्न आखेआ, "केह् कीता?" उन्न आखेआ, "राम गी मैं 14 साल बनवास भेजी ओड़ेआ, ते बच्चू, तुगी मैं राजा बनाई ओड़ेआ। है नी खुशखबरी?" थोड़ी जेही बेटा गलती होई गेई ऐ कि राम दे वियोग विच राजा मरी गेआ। जिसलै इन्नी गल्ल आखी ते भरत धड़म करियै धरती पर डिग्गी पे। होश आई ते आखन लगा, "मां, तेरे कोल चंडालनी कोई नहीं है, तू मेरी मां की बनी?" उस मौके तू मेरा गला की नहीं घोटी ओड़ेआ जिसलै मेरा जन्म होया हा? मी तू कलंक लाई ओड़ेआ। मेरा भोला भाला भ्रा राम, उसी तू बनवास देई ओड़ेआ। जेड़ा राम लोकें दे हिरदे च बस्से दा, प्रजा दे हिरदे च बस्से दा, उस राम गी तू बनवास भेजी ओड़ेआ। तू ते अयोध्या दा नाश करी ओड़ेआ। तू खुशखबरी देआ दी ऐ। भरत लगा अपनी मां गी गालियां कड्ढन। रोन लगा, सिर पिट्टी पिट्टी रोन लगा कि ऐसी मां कुसै गी नहीं मिले जेड़ी मां मिगी मिली। हे विधाता, एह् केह् होई गेआ मेरे कन्नै? भरत उत्थूं जंदा ऐ, पैह्ले माता कौशल्या कोल, अग्गें कौशल्या माता सदैन होई गेदी, बाल खिल्लरे दे, अन्न पानी छोड़ी बैठी दी। भरत ओह्दे चरणें डिग्गियै रोंदा ऐ कि आखदा, "मां, मेरा कोई दोश निं ऐ, मेरा कोई कसूर निं ऐ, सारी दुनिया मेरा कसूर कड्ढा दी ऐ, पर मेरा कोई कसूर निं। मां, ओह् पाप मिगी लग्गे जे मेरा कोई कसूर होवे, जिन्ना पाप कुसा ब्राह्मण मारने आह्ले गी लगदा ऐ। ओकड़ा पाप मिगी लग्गे मां, जिन्ना गौ हत्या दा पाप कुसा गी लग्गा, जे राम दे बनवास भेजने च मेरा कोई दोश होवे।" ओकड़ा पाप मिगी लग्गे जेह्ड़ा गुरु मारने आह्ले गी पाप लगदा, जे राम दे बनवास भेजने च मेरी कोई सैह्मति होवे। लगा बेचारा माता कौशल्या अग्गें रोन। उन्नै गले लाया, उन्नै आखेआ, "बेटा, मिगी पता ऐ कि तेरा कोई कसूर नहीं, पर एह् होनी ऐ, होई गेई जो कुछ होना।" फिर गुरु वशिष्ठ कोल जंदा ऐ भरत। गुरु वशिष्ठ आखदे, "भरत, तुगी तेरा पिता राज देई गेदा ऐ, एह् राजपाट सांभ अयोध्या, अपने पिता दा संस्कार कर ते राजपाट सांभ।" भरत आखदा, "गुरु जी, मेरे जैसा राजा बनग ते धरती पताल च चली जा। मेरे जैसा पापी राजा बनग ते धरती पताल च चली जा।" गुरु जी, मैं सोचदा हा ते बाकी सारे मेरा, पर तुस मेरा समर्थन करदे, पर तुस भी मिगी एह् गल्ल आखा दे, मैं राज करने दे काबल आं, मैं ते राम दा दास आं, मैं ते राम दा सेवक आं। राम दे होंदे भरत राज करे। भरत सोचन लगी पेआ, पिता कोल, मरे दे पिता कोल बेहियै सोचा दा, रोआ दा, सिर पिट्टी पिट्टी कि एह् केह् होई गेआ। शंकर भगवान गी आखा दा, "प्रभु, तुसें भी इस अयोध्या दी रक्षा नहीं कीती, थुआड़े होंदे भी अयोध्या उजड़ी गेई, तुस ते साढ़े इष्ट भगवान हो। थुआड़ा ते अस रोज अभिषेक करदे हे भोले बाबा, तुसें भी इस अयोध्या गी उज्जड़दे बचाया नहीं, तुसें भी मेरे भ्रा गी बनवास होन दित्ता।" शंकर भगवान आखा दे, "भरत, मी अपने घरा दी होनी नहीं रोकी सकेआ ते एह् कि'यां रुकदा?" जिसलै मेरी पत्नी सती सती होन जा दी ही, मी उसलै नहीं उसी रोकी सकेआ। जेह्ड़ी होनी होंदी ऐ, ओह् होइयै रौंह्दी, उसी कोई नहीं टाली सकदा। भरत सोचा दे न किते साडी गली वल आ, ओ मुरली वालड़िया, किते साडी गली वल आ, ओ हारां वालड़िया। कुछ सुन के अपनी सना, मुरली वालड़िया। किते साडी गली वल आ, ओ बंसरी वालड़िया। कुछ सुन ते अपनी सना, हारां वालड़िया। हरि बोल। मीरा दी जय हो। हरि बोल। रोज मैं तेरे सतसंग आवां। रोज मैं तेरे सतसंग आवां। रोज मैं तैनूं याद करावां। रोज मैं तैनूं याद करावां। तूं ते देना ऐ, तूं ते देना ऐ रोज भला, ओ मुरली वालड़ेआ। तूं ते देना ऐ रोज भला, हारां वालड़ेआ। ओए किते साडी गली वल आ, ओ मनसरी वालड़ेआ। हरि बोल। अर्जन वांगूं कोल बिठा के। अर्जुन वांगूं कोल बिठा के। बांग सुदामा गल नाल ला के। बांग सुदामा गल नाल ला के। किते सानूं बी, किते सानूं बी गल नाल ला, ओ मुरली वालड़ेआ। किते सानूं बी गल नाल ला, हारां वालड़ेआ। किते साडी गली वल आ, मुरली वालड़ेआ। जय हो। श्री राधे, हरि बोल। हरि बोल। जय हो। जय हो। श्री राधे, जय हो। रोज मैं कोटे काग उडावां। रोज मैं कोटे काग उडावां। काग उडावां नाले ओसियां पावां। काग उडावां नाले ओसियां पावां। साडे भी, हरी बोल। किते साडे भी कर फेरा पा ओ मुरली वालड़िया। किते साडे भी कर फेरा पा। हारां वालड़िया। किते साडी गली वल आ। मुरली वालड़िया। कुछ सुन ते अपनी सुना। बंसरी वालड़िया। हरि बोल। प्यार तेरे दी भुख बिछावां। प्यार तेरे दी भुख बिछावां। दे दर्शन दा सुख बिछावां। दे दर्शन दा सुख बिछावां। सानू भी, सानू भी अपना बना ओ मुरली वालड़िया। किते सानू भी अपना बना। हारां वालड़िया। किते साडी गली वल आ। मुरली वालड़िया। रोज मैं तेरे मंदिर आवां। रोज मैं तेरे मंदिर आवां। रोज मैं तैनूं याद करावां। रोज मैं तैनूं याद करावां। उसदे नां उसदे नां रोज भला मुरली वालड़िया। उसदे नां रोज भला। हारां वालड़िया। किते साडी गली वल आ। बंसरी वालड़िया। श्री राधे, जय हो। अपने पिता दी लाश कोल रोआ दा, सोचा दा। जित्थे राजे दशरथ दी लाश पेई दी ही ना, उत्थे बेहियै ते इ'यां सिरा पर हत्थ रक्खियै ते सोच करा दा, ते एह् केह् बनी गेआ? गुरु वशिष्ठ आए, उ'नें आखेआ, "भरत, केह् सोचा दा कि तेरा पिता मरी गेआ? तेरा पिता सोचने जोगे नहीं है।" थोड़ी बाज मुट्ठी कर। "तेरा पिता सोचने जोगे नहीं है, क्योंकि जिसदे घर पुत्तर भगवान आए दा, ओह्दे लेई केह् सोचना? जिन्न इन्ने जग कीते दे, इन्ने अच्छे कर्म कीते दे, मालक दा भजन कीते दा, ओह्दे लेई केह् सोचा दा?" ते भरत आखा दा, "गुरु जी, ओह्दे लेई सोचना चाहिदा।" हुन सुनेओ वशिष्ठ ने केह् आखेआ। एह् जेह्ड़े वाल्मीकि ऋषि दी बाणी ते वशिष्ठ दी बाणी ना, एह् रामायण दे विच बड़ा गै ज्ञान ऐ महाराज। गुरु वशिष्ठ आखा दे, "भरत, सोचना उस ब्राह्मण लेई, जेह्ड़ा ब्राह्मण दे घर जन्म लेइयै पूजा पाठ नेईं करदा, ओह् केह्ड़े नरका गी जा।" देखो, सोचने आह्ले मनुक्ख केह्ड़े ने? एह् गुरु वशिष्ठ ने रामायण च आखेआ। तू अपने पिता लेई बी सोच, एह्दे घर ते तुआड़े जैसे पुत्तर भगवान आए दे, एह्दे लेई केह् सोचना? सोचना उस ब्राह्मण लेई, जिन्न ब्राह्मण दे घर जन्म लेइयै त्रिकाल संध्या नेईं करदा। चलो, त्रिकाल संध्या ते छोड़ो, इक टैम दी संध्या बी नेईं जेह्ड़ा करदा, ओह् ब्राह्मण केह्ड़े नरका गी जा, ओह्दे लेई सोचो। सोचना उस खत्तरी लेई। देखो, गुरु वशिष्ठ हुन दस्सा दा खत्तरी वर्ण। सोचना उस खत्तरी वर्ण लेई कि जेह्ड़ा खत्तरियें दे घर जन्म लेइयै ते गौ ब्राह्मण दी सेवा नहीं करदा। उस खेतरी लेई सोचना जित्थे गौ दी हत्या होआ दी होवे, गौ गी कोई मारा दा होवे ते ओह्दा खून नहीं उबलदा। जित्थे ब्राह्मण गी कोई सता दा होवे ते ओह्दा खून नहीं उबलदा, उस खेतरी लेई सोचना कि ओह् केह्ड़े नरका गी जा। सोचना उस वैश्य वर्ण लेई, सोचना उस वैश्य वर्ण लेई कि जेह्ड़ा बपार करदा ऐ, पैसा कमांदा ऐ, ते उस पैसे कन्नै अच्छे कर्म नहीं करदा, उस मनुक्ख लेई सोचो कि ओह् केह्ड़े नरका गी जा। जेह्ड़ा बंदा बपार करदा ऐ, बपार करियै पैसा कमांदा, उसी वैश्य आखदे। आखा दा ओह् पैसा सिर्फ कमाइयै कट्ठा करदा रौंह्दा, अगर उस पैसे कन्नै कोई तीर्थ नेईं करे, कोई मंदिर नेईं बनाए, कोई सत्कर्म नेईं करे, ते ओह्दे लेई सोचो कि ओह् केह्ड़े नरका गी जा। सोचना भरत उस गृहस्थी लेई, जिस गृहस्थ विच साधु ब्राह्मण भुक्खा उठी जंदा। उस गृहस्थ दे बारे च सोचो कि जिस गृहस्थ च साधु ब्राह्मण नराश होइयै चली जंदा ऐ कि ओह् सारा टब्बरा दे पुन्न लेई जंदा। जिस घरा कोई साधु ब्राह्मण भुक्खा जाए, पूरे परिवार ने जेह्ड़े कोई पुन्न कीते दे होंदे ना, ओह्दे कन्नै चली जंदे। उं'दे लेई सोचना। सोचना भरत उस स्त्री लेई, जेह्ड़ी स्त्री अपने पति कन्नै कपट करदी, ओह् केह्ड़े नरका गी जा। एह् दिक्खो, रामायण दे विच लखोई दियां गल्लां, मैं कोलूं कक्ख नहीं दस्सा दा। रामायण किड्डा बड्डा ग्रंथ ऐ। उस स्त्री लेई सोचना जेह्ड़ी अपने पति कन्नै कपट करदी, छल करदी, ओह् केह्ड़े नरका गी जा। सोचना भरत उस पुत्तर लेई जेह्ड़ा मां प्यो गी अक्खां दसदा ऐ कि ओह् केह्ड़े नरका गी जा। ओह् जमदूत उसी 100 डंडा मारङन ते इक गिनङन। एह् जेह्ड़े लोक न, ब्राह्मण, जेह्ड़ा ब्राह्मण दे घर जन्म लेइयै पूजा पाठ नहीं करदा, ओह् भी घोर नरका ही जंदा। एह् रामायण च लिखे दा, पढ़ी सकदे ओ तुस, वशिष्ठ दा ते भरत दा संवाद। सोचना खेतरी लेई जेह्ड़ा साधु ब्राह्मण दी सेवा नहीं करदा, सोचना वैश्य वर्ण लेई जेह्ड़ा बपार करियै पैसा कमांदा ते ओह्दे कन्नै दान पुन्न नहीं करदा। सोचना उस गृहस्थ लेई जिस गृहस्थ च कोई साधु ब्राह्मण भुक्खा उठी जंदा ऐ। सोचना उस स्त्री लेई जेह्ड़ी अपने पति कन्नै कपट करदी ऐ। सोचना उस पुत्तर लेई जेह्ड़ा मां प्यो गी अक्खां दसदा, ओह् केह्ड़े नरक आई जा। ते गुरु वशिष्ठ ने आखे दा, गुरु वशिष्ठ द्वितीय ब्रह्मा। सोचना उस शिष्य लेई कि जेह्ड़ा गुरु कन्नै कपट करदा ऐ, ओह् केह्ड़े नरक आई जा। सोचना उस साधु लेई, सन्यासी लेई, जेह्ड़ा सन्यासी दा चोला पाइयै ते धन कट्ठा करदा ऐ, ओह् केह्ड़े नरक आई जा। दिक्खो रामायण च किन्नियां शैल गल्लां। हुन दस्से दा कि सन्यासी ओह् होंदा, साधु ओह् होंदा जेह्दे कोल सिर्फ अज्जा दा डंग होऐ। ओह् केह्ड़े नरक आई जा। लास्ट च बड़ा सुंदर आखेआ, लास्ट च गुरु वशिष्ठ ने आखे दा, एह् रामायण पढ़ा करो, एह्दे च बड़ियां शैल गल्लां। गुरु वशिष्ठ ने आखे दा, भरत, सोचना उस बंदे लेई जिस बंदे गी कुसा मंदर दा प्रधान बनाया जंदा, कुसा गुरुद्वारे दा प्रधान बनाया जंदा, कुसा संस्था दा प्रधान बनाया जंदा, कुसा चीज दा प्रधान बनाया जंदा ते लोक उसी पैसे दिंदे, उगराही दिंदे। अगर ओह् पैसे अपने पैसें च मलाई लैंदा ते उस बंदे लेई सोचना कि ओह् हजारां साल प्रेत योनि च जंदा। एह् गुरु रामायण आखा दी। जे कुतै तुसेंगी कुसा मंदर दा इंचार्ज मिली गेआ, कुसा गुरुद्वारे दे तुस प्रधान बनी गे, लोक तुसेंगी पैसे दिंदे न मंदर लेई, गुरुद्वारे लेई उगराही दिंदे न, अगर ओकड़े पैसे तुसें अपने पैसें च मलाई ले ते उसी प्रेत योनि मिलदी ऐ महाराज। गुरु वशिष्ठ ने आखेआ, और प्रेत योनि सब तो गंदी योनि ऐ। जेह्ड़े मंदर दी उगराही लेई, गुरुद्वारे दी उगराही लेई, कुसा बी भंडारे दी उगराही लेई जेह्ड़ा तुसें कोई पैसा दिंदा, ओह्दा बोझा बक्खरा रक्खना। कुतै ओह् पैसे अपने पैसें च निं मिली जान। अगर ओह् पैसे तुसें अपने पैसे च मलाई ओड़े ते प्रेत, हजारां साल बंदा प्रेत योनि च। एह् गुरु वशिष्ठ आखा दा। किन्नियां शैल गल्लां न। कुसी बख्शे दा? ओकड़ा बोझा बक्खरा रक्खना, ते नेईं ते जिसलै करना कि ओह्दे बिच अपने कोलों 10 रपेऽ मलाई लैने, 90 रपेऽ थुआड़े कोल ना ते 10 कोलों पाई लैने, 100 करियै अगले गी स्हाब देना। नेईं ते आखदे ओह् बी बंदा अपने घरा दा भट्ठा बाजू ऐ। फिर गुरु वशिष्ठ ने आखना, सोचना उ'नें लोकें लेई जिंदे मां प्यो, बाप दादे कोई तलाऽ लेई जगह दान कीती दी होवे, कोई मंदर लेई जगह दान कीती दी होवे, कोई धर्मशाला लेई जगह दान कीती दी होवे, ते फिर अग्गू दा ओह् वापस लेई लैंदे न। आखना, सोचना उ'नें लोकें लेई कि ओह् बी बंदा मरने दे बाद च प्रेत योनि च जंदा। जि'यां कोई पैह्ले लोक दान करदे हे मंदर लेई, कोई गैह्र दान करदे हे, ते अग्गू दा कोई उं'दे कोलों वापस लेई लै, ते आखदा ओह् बी बंदा इन्ना चिर प्रेत योनि च रौंह्दा जिन्ना चिर सूरज चंद्रमा धरती दी आरी ऐ। अज्ज होआ दा ओह्, बाप दादे जगह दान करियै ते अग्गू पोतरे जेह्ड़े ओह् खोही लै दे, ओह् उ'नेंगी बी नरका च लेई जा दे। जेह्ड़ा कुसा तलाऽ दी जगह मलदा ऐ, जेह्ड़ा कुसा नदी दा किनारा मलदा ऐ, जेह्ड़ा कुसा मंदर दी जगह मलदा ऐ, उ'नें बंदे लेई सोचना, गुरु वशिष्ठ आखा दे कि ओह् केह्ड़े नरका गी जाग, ओह् प्रेत योनि च जाग। प्रेत जोनी इन्नी गंदी जोनी ऐ, इन्नी गंदी जोनी ऐ, सब तों गंदी जोनी प्रेत ऐ। आखदे प्रेत जोनी च जिसलै मनुक्ख जंदा ना, ते जिसलै कुछ खाने गी मंगदा ते जमदूत ओह्दे मुंहा च टट्टी पांदे न। इन्नी गंदी जोनी ऐ। जिसलै कुछ खाने गी मंगदा ते जमदूत ओह्दे मुंहा च बलगम पांदे न, थुक्क, जेह्ड़ा बुड्ढे थुक्के दा होंदा। इस करियै गुरु वशिष्ठ ने भरत गी रामायण दे विच आखी दियां न एह् गल्लां। सुंदर, एह् जेह्ड़ी रामायण ऐ, एह्दे च इन्ना ज्ञान ऐ, इन्ना ज्ञान ऐ कि स्हाब गै कोई नहीं। जेह्ड़ी कोई गऊ चारे लेई जगह छोड़ी दी होवे, पैह्ले लोक छोड़दे हे ना, जिसी आखदे गऊ चराए दी जगह, जेह्ड़ा उस जगह गी मलदा ऐ, जेह्ड़ा मंदर दी जगह गी मलदा ऐ, जेह्ड़ा तलाऽ दी जगह गी मलदा ऐ, जेह्ड़ा कोई खूह, तलाऽ, जगह घेरी लैंदा ऐ, आखदा ओह् ते अपना वंश नरक गी लेई जंदा ऐ। वंश। जिसलै भरत गी एह्कड़ा ज्ञान गुरु वशिष्ठ ने दित्ता, उन्नै कुसै गी भी माफ नहीं कीते दा महाराज जी, कोई भी माफ नहीं। उस्सै समें गुरु वशिष्ठ ने आख्या, "भरत, अपने पिता दा हुन संस्कार कर। तेरा पिता जेह्ड़ा सोचने जोगे नहीं ऐ, क्योंकि एह्दे घर भगवान आए दा ऐ। एह्दे लेई कैह्ली सोचना? सोचने आह्ले एह् लोक न जिंदे बारे च दस्सेआ। एह् लोक घोर नरका च जंदे न, जिंदे बारे च एह् रामायण च दस्सेआ।" उस्सै समें भरत ने अपने पिता दा संस्कार कीता। संस्कार करियै ते फिर गुरु वशिष्ठ ने आखेआ कि हुन तेरा पिता तुगी राज देई गेदा ऐ, राजपाट सांभ। भरत ने आखेआ, "गुरुदेव, मी सोचना कि तुस मेरा समर्थन करगे ओ, पर तुस भी मेरे दर्शन करियै थुआड़ी भी बुद्धि मलीन होई, क्योंकि मी इन्ना पापी आं।" भरत आखा दा, "मी इन्ना पापी आं कि मेरे दर्शन करियै गुरु जी थुआड़ी भी बुद्धि मलीन होई गेई ऐ। जे मिगी तुसें राज दित्ता ते धरती पताल च चली जाग। इस अयोध्या दा राज राम गै करी सकदा ऐ, भरत च कोई काबलियत नहीं ऐ।" उसलै गुरु वशिष्ठ ने भरत गी आखेआ, "बेटा, तू सच आखा। जदुआं दे राम इस अयोध्या गी छोड़ियै चली गेदे न, गुरु वशिष्ठ दी बुड्ढियें अखियें च अत्थरू बगे। गुरु वशिष्ठ दी अखियें च अत्थरू बगे। उन्नै आखेआ, 'भरत बेटा, तू सच आखा दा। जदुआं दा राम इस अयोध्या गी छोड़ियै चली गेदा ऐ, अदुआं दा गुरु वशिष्ठ गी बुढ़ापे ने घेरी लेदा। अदुआं दी मेरी बुद्धि सच्चें गै मलीन होई ऐ।'" भरत, हुन उ'ऐ फैसला होग जेह्ड़ा तुगी मंजूर होग। गुरु वशिष्ठ आखा दे, "भरत, उ'ऐ फैसला होग जेह्ड़ा तुगी मंजूर होग। तुगी केह् मंजूर ऐ?" भरत ने आखेआ, "गुरु जी, जे मेरा फैसला ते मेरा एह् फैसला ऐ कि पैह्ले मैं सवेरे राम गी मिलने वास्ते जाऊं, राम दे चरणें च जाइयै मत्था टेकङ, राम कोलू माफी मंगङ, क्योंकि मैं एह् गल्ल आखङ कि मैं अपराधी आं, मैं पापी आं। मेरे कन्नै कोई जाए भावें नेईं जाए, गुरु जी, पैह्ले मैं राम दे दर्शन करङ, फिर जो राम मिगी आज्ञा देङन, मी ओह् करङ।" इसलै इन्नी गल्ल भरत ने आखी ते सारी अयोध्या ने ताड़ियां मारी ओड़ियां, सारी अयोध्या खुश होई गेई कि वाह भरत वाह, तेरे जैसे संत गै लोकें गी राम कन्नै मिलाई सकदे, तेरे जैसे भगत गै दुनिया गी राम कन्नै मिलाई सकदे न। सारी अयोध्या उदास ही, राम कन्नै मिलना चांह्दी ही। पूरे लोकें रुट्टी छोड़ी ओड़ी दी ही जदुआं दे राम अयोध्या गेदे हे। महाराज जी जिसले भरत ने आखेआ कि सवेरे राम दे दर्शन करङ, सारे लोक खुश होई गे अयोध्या दे। वाह, एह् संत ऐ, एह्दा कोई दोश निं ऐ, दोश एह्दी मां दा ऐ, एह्दा कोई दोश निं। पर मां दा बी दोश है निं। प्रभु जो लीला करना चांह्दे हे, उ'ऐ होना। जो कुछ करवांदे न, भगवान करांदे न महाराज जी। कुसा दा कोई दोश निं ऐ। बंदे दी मासा पेश निं जंदी, बंदे कोलू करवाया जंदा ऐ, जैसा चाहे भगवान। अस ऐवें कुसा गी इ'यां दोश दिंदे रौंह्दे। उस्सा समें महाराज जी, सवेरे सारी रात अयोध्या दे लोक सुत्ते निं, सारी रात जागदे रेह्। सोचन लगे, राम बनवास गेआ ते अस सेई गे हे ते राम सानू छोड़ियै चली गे हे। सवेरे भरत ने जाना, कुतै एह् बी निं सानू छोड़ियै चली जाए। सारे लोक राती सुत्ते निं, सारे लोक राती त्यारियां करदे रेह् कि असें राम गी मिलना ऐ, असें राम दे दर्शन करने न, सीता राम दे दर्शन करने न। आखदे सवेरा होया, भरत ने जेह्ड़े प्रधान प्रधान मंत्री ही, उ'नेंगी अयोध्या सौंपी, त्यारी करी लेई चित्रकूट जाने दी, प्रभु गी मिलने दी। कोई लालच नहीं। पिता ने राज दित्ता, आखन लगा, "राज मेरा निं ऐ, बड्डे भ्रा दे होंदे जे मी राज करना ते मी नरक होई जाना।" कैसा भ्रा? वाकया रामलीला जेह्ड़ी ऐ, एह् रामलीला बंदे गी जीना सखांदी। भ्रा दुनिया च कोई बार-बार मिलदे, पर जेह्ड़ा भ्रा भ्रा कन्नै धोखा करदा, महाराज जी, ओह् कदें सुखी निं रौंह्दा। तुस चैक करी लैओ कुतै, तुस नजर मारेओ कुतै, जिस भ्रा ने भ्रा कन्नै धोखा कीते दा होग ना, ओह् कदें सुखी निं होग महाराज, कदें सुखी निं होग, जिन्न बी धोखा कीते दा होग। भरत ने मंत्रियें गी अयोध्या सौंपी, आपूं त्यारी करी लेई प्रभु दे चरणें च जाने दी। अक्खियें च अत्थरू न महाराज जी, राम गी मिलने दी तड़फ ऐ। भरत सच्चें गै संत ऐ। संत जेह्ड़ा होंदा, उसी भगवान दी भुक्ख होंदी ऐ, उसी होर कुसै दी भुक्ख निं होंदी। उसी एह् राजपाठ, माया मोया दी भुक्ख निं होंदी, उसी सिर्फ भगवान दी भुक्ख होंदी। जिसी माया दी भुक्ख ऐ, उसी भगवान कन्नै प्यार है निं, जिसी भगवान कन्नै प्यार ऐ, उसी माया कन्नै प्यार है निं। पर सुखी अज्ज धोड़ी उ'ऐ लोक रेह् न जि'नेंगी भगवान कन्नै प्यार ऐ। सारी अयोध्या त्यार होई गेई। भरत ने गुरु वशिष्ठ लेई रथ कढाया, तिन्ने माता लेई पालकियां सजाइयां, जिन्ने ब्राह्मण हे, ब्राह्मणें लेई पालकियां सजाइयां, रथ सजाए। सारी अयोध्या चली गई रथें दे उप्पर भगवान गी मिलने वास्ते। ते भरत सारे कोलू पिच्छे पैदल चला दे। पिच्छे पिच्छे पैदल चली पे, बाकी सारे लोक रथें पर, पालकियें च, ते भरत पैदल चला दे, अक्खें च अत्थरू और पैरें कंडे चुब्भा दे, साले पेई गे, सारें दे पिच्छे पिच्छे चला दे। मना च गलानी करदे जा दे, सोचदे जा दे कि पता नहीं मेरा प्रभु मिगी अपने चरणें लाग कि नहीं लाग। मैं इन्ना पापी बंदा, पता नहीं मेरा प्रभु मिगी अपना बनाग कि नहीं बनाग। जिसलै एह् सोचदा ते रोन लगी पौंदा। जिसलै गुरु वशिष्ठ गी पता लग्गा, माता कौशल्या गी पता लग्गा कि भरत पैदल चला दा पिच्छे पिच्छे, ओह् कड़ाके दी धुप्प ऐ, पैदल चला दा ऐ। उस मौके गुरु वशिष्ठ ने माता कौशल्या ने आखेआ, "भरत, मड़ा तू पैदल चला दा, सानू सारें गी पालकियें च, रथें पर, तू पैदल की चला दा?" ते भरत केह् आखदा? आखदा, "मेरा प्रभु पैदल चलियै गेआ हा, मेरा राम पैदल चलियै गेआ हा, ते भरत रथा पर जाए, मी कदें सिरा दे भार चलियै जां ते ओह् बी थोड़ा। एह् ते मी पैरें कन्नै चला दा, नंगे पैरें, कदें मी सिरा भार चलियै जां ते ओह् बी थोड़ा ऐ। क्यों कि मेरा प्रभु नंगे पैरें गेआ हा ते मी सिरा दे भार चलियै जाना चाहिदा।" जिसलै माता कौशल्या ने दिक्खेआ भरत दे पैरें च लहू बगा दा, अक्खें च अत्थरू, माता कौशल्या पालकी च उतरी, उन्न भरत गी छाती कन्नै लाया। उन्न आखेआ, "पुत्तर, सच्चें गै तू मेरे राम कोलू बी तू मिगी प्यारा ऐ। बच्चू, तेरा कोई दोष नहीं ऐ, तेरा हिरदे सच्चा ऐ, बिल्कुल सच्चा तू पुत्तर। तूं आ ते सारें गी राम कन्नै मिला दा। तेरे जैसे संत, तेरे जैसे भक्त गै दुनिया गी राम कन्नै मिलांदे न।" एह् सारी अयोध्या उजड़ी गेई दी ही, सारी अयोध्या खाना पीना छोड़ी बैठी दी ही, पर भरत, जदुआं दा तूं आए दा, अदुआं दा इ'नें लोकें गी थोड़ा जेहा साह फिरेआ ऐ, क्योंकि संत जेह्ड़ा दुनिया च रौनक होंदा ऐ महाराज जी, संत गै भगवान कन्नै मिलांदा ऐ, क्योंकि भरत संत। राम कन्नै नहीं लोकें गी लेइयै गेआ, पर संत भरत सारी दुनिया गी कन्नै लेइयै गेआ। सोचा दा जि'यां मेरा मन करा दा मिलने गी, राम दे दर्शन करने, इ'यां सारे लोकें दा बी मन करदा ऐ। इस करियै कुसै गी बी नहीं छोड़ेआ उ'न्नै। उ'न्नै आखेआ, "जिदा जिदा मन करदा सारे चली पे।" निक्के निक्के बच्चे बी चली पे, पूरी अयोध्या चली पेई, पूरी अयोध्या चली पेई राम दे दर्शन करने वास्ते। भरत ने आखेआ, "जिदा जिदा मन करा दा आई जाओ।" संत दा सुभाऽ, किन्नी दया होंदी ऐ ओह्दे अंदर, किन्नी दयालु होंदा ओह्। चांह्दा ते कल्ला जंदा, पर नेईं, उसी एह् होआ कि मेरे आंह्गर लेखा गै बाकी आह्लें दे बी हिरदे न, उं'दा बी मन करदा मिलने गी। बस जिसलै इ'यै लेहा सुभाऽ इंसान दा बनी जाए कि जि'यां मेरा मन करदा इ'यां बाकी आह्लें दा बी करदा, ओह् संत बनी जंदा। जिसलै तमसा नदी दे किनारे पुज्जे ते निषाद राज गी पता लग्गा कि भरत चतुरंगनी सेना लेइयै आवा दा। जेह्ड़े जंगली लोक हन निषाद, उ'नें सोचेआ भरत होई सकदा राम कन्नै युद्ध करन जा दा होऐ। ते 14 साल बाद च इन्न आई जाना, मेरे कोल राज मंगना ऐ। दिक्खो भगत, निषाद राज ने उस मौके सारे भीलें गी आखेआ, "सावधान होई जाओ, भरत कन्नै युद्ध करो, राम लेई अपने प्राण छोड़ी ओड़ो, राम लेई अपने प्राण जंदे ने ते प्राण देई ओड़ो।" पूरे लोक तीर कमान लेइयै आई गे भरत कन्नै युद्ध करने वास्ते। इन्ना प्यार करदे हो राम कन्नै। राम ने जिद्धरे जिद्धरे राम लंघी गे, सारी दुनिया गी अपना बनाई। कि'यां बनाई? एह् सुभाऽ कन्नै। तुस बी सुभाऽ कन्नै बंदे गी अपना बनाओ। हर बंदे दे अंदर सुभाऽ अच्छा ऐ, पर बंदा बरतदा नहीं। अच्छे सुभाऽ कन्नै हर कुसै गी अपना बनाया। कु'न? भरत ने ते राम ने। अस सुभाऽ नहीं बदलदे, अस सुभाऽ उ'ऐ लेहा रक्खने आं, करड़ा गै। आखदे निषाद आई गे लड़ने वास्ते भरत कन्नै। जिसलै लड़न आवा दे हे ना, इन्ने चिर इक बजुर्ग गी निश आई गेई। जिसलै निश आई ते बजुर्ग ने आखेआ, "रुकी जाओ भाई, एह् जेह्ड़ी निश ऐ, एह् दस्सा दी ऐ कि भरत लड़न नहीं जा दा, भरत होई सकदा अपने भ्राऽ गी मिलन जा दा। पैह्ले ओह्दा पता करी लैओ कि किस लेई जा दा।" सारे आखन लगे, "गल्ल स्हेई ऐ, बगैर मतलब नहीं लड़ाई लैनी चाहिदी, पैह्ले सोची लैओ।" जिसलै निषाद राज अग्गे आया ना, सारे कोलू अग्गे, ते गुरु वशिष्ठ अग्गे चला दे हे। निषाद राज ने दूरा गै गुरु वशिष्ठ गी प्रणाम कीती, लम्मे पेइयै प्रणाम कीती। गुरु वशिष्ठ फट रथ उप्परा उतरे, घोटियै निषाद राज गी चुक्केआ ते गले लाई लेआ। भरत पुछदा, "गुरु जी, एह् कु'न ऐ?" गुरु वशिष्ठ आखदे कि इसी राम ने अपना मित्र बनाए दा, राम ने इसी अपना सखा बनाए दा। जिसलै आखेआ ना, राम ने इसी अपना सखा बनाए दा ऐ, भरत दौड़दा गेआ ते उसी घोटियै गले लाई लेआ। उन्नै आखेआ, "तुगी मिलियै इ'यां होआ दा कि जि'यां अज्ज में राम गी मिला दा, क्योंकि तू राम दा मित्र ऐ। जिसी राम अपना बनाई लै, उसी मिलने कन्नै किन्ना मजा आंदा।" सच्चें गै संतें गी राम ने अपना बनाए दा होंदा ना, ते संतें गी मिलने दा किन्ना मजा आंदा, क्योंकि संतें गी भगवान ने अपना बनाए दा होंदा। भरत ने आखेआ, "तुगी राम ने अपना बनाए दा।" ओह् आखा दा, "नेईं महाराज, मेरी नीच जात ऐ, में भील आं, में तां गै गुरु गी दूरा प्रणाम करा दा हा कि कुतै में गुरु कन्नै स्होई निं जां।" ते गुरु वशिष्ठ आखा दा, "बेटा, जिसी राम अपना बनाई लै, ओह् नीच निं होंदा, ओह् ते सारें कोलू महान होंदा ऐ। नीच ओह् मनुक्ख होंदा जिदा कर्म नीच होवे। तू ते राम गी प्यारा, तू कैह्दा नीच?" भरत ने घोटियै गले लाया। फिर सारी रात चर्चा होई। भरत ने पुच्छेआ कि राम राती कुत्थै रेह् हे? भरत ने दस्सेआ कि इस बूह्टे ख'ल्ल राम रेह् हे। भरत ने उत्थै दंडवत प्रणाम कीती, उत्थूं दी मिट्टी मत्थे गी लाई ते रोन लगी पेआ कि मेरे प्रभु, अयोध्या दे राजकुमार धरती पर सवा दे, काई पर सवा दे। भरत बड़ा रोया, आखा दा, "सारा कसूर मेरा ऐ, मेरी वजह कन्नै मेरे राम गी कष्ट होया।" रोंदा रोंदा जा दा, अत्थरू गै निं सुक्का दे भरत दे। इ'यै मना च सोचा दा, "भगवान पता निं मिगी अपना बनागन कि नेईं बनागन, भगवान पता निं मिगी माफ करन कि नेईं करन।" मीरा, संतां दे जूठे भांडे मांजदी, मीरा। साधां दे जूठे भांडे मांजदी। मीरा, संतां दे जूठे भांडे मांजदी। मीरा, साधां दे जूठे भांडे मांजदी। ओ नाले मांजे ते नाले हरि गुण गावंदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावंदी। ओ मीरा, साधां दे जूठे भांडे मांजदी। मीरा, संतां दे जूठे भांडे मांजदी। ताड़ी मारिए। हरि बोल। हरि बोल। राणा बोली ना मारी मैं ते थक गई आं। राणा बोली ना लाई मैं ते थक गई आं। अपने हरि दे रंग विच रंग गई आं। अपने हरि दे रंग विच रंग गई आं। अपने गुरां दे रंग विच रंग गई आं। अपने जूठे भांडे मांजदी। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। हरि बोल। राणा नग पटारी भेजेआ। राणा नग पटारी भेजेआ। मीरा हर समझ गल पा लेआ। मीरा हर समझ गल पा लेआ। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावंदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावंदी। हरि बोल श्री राधे। हरि बोल। हरि बोल। राणा जहर प्याला भेजेआ। राणा जहर प्याला भेजेआ। मीरा अमृत समझ के पी लेआ। मीरा अमृत समझ के पी लेआ। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावंदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावंदी। जय हो। श्री राधे, हरि बोल। जय हो। जय हो। राणा बोली ना मारी मैं ते थक गईयां। राणा बोली ना लाई मैं ते थक गईयां। अपने हरि दे रंग विच रंग गईयां। अपने हरि दे रंग विच रंग दियां। अपने गुरां दे रंग विच रंग गईयां। अपने गुरां दे रंग विच रंग गईयां। मीरां संतां दे जूठे भांडे मांजदी। मीरां साधां दे जूठे भांडे मांजदी। ओ नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। हरि बोल। जय हो। बोलो शंकर भगवान की जय। तो चौथे दिन भगवान भरत सारी अयोध्या के लिए तीर्थराज प्रयाग आए। आहा, प्रयाग जेड़ा मोक्ष दा द्वार, तीर्थराज प्रयाग, जित्थे गंगा जमुना दा संगम है, जित्थे गंगा ते जमुना दोए नदियां आपूं बिच्चे मिली दियां ते सरस्वती गुप्त त्रिवेणी दा संगम, उस संगम दे उप्पर भरद्वाज ऋषि दा आश्रम। मौनी बाबा, तपस्वी बाबा। चौथे दिन भरत ने उत्थे स्नान कीता, सारी अयोध्या ही कन्नै स्नान करवाया। महाराज जी, एह् बड़ा बड्डा पुन्न ऐ। जेड़ा बंदा कुसाई कन्नै तीर्थें उप्पर जाइयै नुहालदा, ओह् बड़ा पुन्न कमाई लैंदा। ओह्दे कोलू बी बड्डा पुन्न इक होर ऐ, जेड़ा बंदा कुसा ब्राह्मण गी कराया देइयै तीर्थ उप्पर भेजे, ओह् उ'आं गै जा दा। सारी अयोध्या गी भरत ने गंगा जमुना सरस्वती दा स्नान करवाया प्रयाग। प्रयाग दे विच 10 करोड़ तीर्थ वसदे ने महाराज। आखदे उस समय गंगा जमुना दा स्नान करियै आकाशवाणी होई, तीर्थराज प्रयाग बोलिया, "भरत, तेरे दर्शन करियै अज्ज मैं महातीर्थ बनी।" भरत दे दर्शन, भरत गी प्रयाग आखा दा, कुछ मंग। दिक्खो महाराज जी, भरत गी तीर्थराज प्रयाग आखा दा, कुछ मंगी लै मेरे कोल, मुक्ति, मोक्ष, स्वर्ग, जो मंगना सो मंगी लै। तो भरत केह् आखा दा, मिगी ना मुक्ति चाहिदी, ना मिगी स्वर्ग चाहिदा, ना मिगी नरका दा डर। दिक्खो केह् आखा दा, मिगी नरका दा भी डर नहीं, मिगी चाहिदे मेरी राम दे चरणें दी सेवा, होर मिगी कुछ नहीं चाहिदा, अपने प्रभु दी सेवा। चाहे नरका गी जां, चाहे सुर्गा गी जां, लेकिन मिगी भगवान दे चरणें दी सेवा चाहिदी, होर मिगी कुछ नहीं चाहिदा। एह् जेह्ड़ा भगत होंदा, बड़ी उप्पर उट्ठी जंदा। भरद्वाज ऋषि दे आश्रम च जिसलै भरत गे, भरद्वाज ऋषि ने गले लाया। भरद्वाज ऋषि आखन लगे, जेह्ड़ा मी हजारां साल जप तप, पूजा पाठ, व्रत कीते दा हा, ओह्दा फल ते मिलेआ कि मिगी राम दे दर्शन होए। ते राम दे दर्शनें दा अज्ज पता लग्गा कि मिगी केह् फल मिलेआ कि मिगी भरत दे दर्शन होए। महाराज जी, दिक्खो, जप तप, पूजा पाठ, व्रत, एह्दा फल मिगी मिलेआ कि मिगी राम भगवान दे दर्शन होए। ते राम दे दर्शनें दा फल मिगी केह् मिलेआ कि भरत, मिगी तेरे दर्शन होए। इसदा मतलब ऐ, जेह्ड़ा भगत दा दर्शन ऐ, ओह् राम कोलू बी अच्छा, महाराज, क्योंकि ओह् राम कन्नै मलाने आह्ला ऐ। इन्नी दुनिया गी राम कन्नै मलाने आह्ला ते भरत गै हा ना। संत दुनिया गी राम कन्नै मलांदा। फिर भरत निषाद राज गी लेइयै ते चित्रकूट दी तरफ जा दे न। अग्गें चित्रकूट भगवान रौंह्दे न। राम घाट, मंदाकिनी नदी दे कंढे, ऋषियें मुनियें दे विच बैठे दे राम, लक्ष्मण, माता जानकी। मंदाकिनी नदी जेह्ड़ी ऐ, एह् चित्रकूट बगदी ऐ भाई। और इस गंगा गी, मंदाकिनी गंगा गी अत्रि ऋषि दी पत्नी अनसुईया ने लेआंदा। चित्रकूट अत्रि ऋषि रौंह्दे हे, उंदी पत्नी दा नां हा अनसुईया, ओह् पतिव्रता। इक बारी काल पेई गेआ बड़ा ज्यादा, कुतै पानी नहीं रेहा, हाहाकार मची गेई। अत्रि ऋषि तप करा दे हे चित्रकूट। तप करदे करदे अत्रि ऋषि ने अनसुईया गी आखेआ कि पानी लेआ, नेईं ते मेरे प्राण जा दे न। हुन पानी कुत्थों लेआना? सुनेओ कथा किधर होई। दिक्खो, पतिव्रता स्त्री च किन्नी शक्ति ऐ। जिन्न ब्रह्मा, विष्णु, महेश गी ञ्याणे बनाइयै ते पालकी चों कढाई ओड़ेआ। अत्रि ऋषि अपनी पत्नी अनसुईया गी आखा दे कि प्यास लग्गी दी, पानी लेआ, नेईं ते प्राण जा दे। काल पेदा, पानी कुतै नहीं ऐ। उस्सै समें अनसुईया लोटा लेइयै ते थाएं थाएं फिरदी ऐ, कुतै पानी नहीं लभदा, कुतै पानी नहीं लभदा। जिसलै कुतै पानी नहीं लब्भा ते अत्रि ऋषि दी पत्नी अनसुईया ने गंगा मां अग्गें प्रार्थना कीती, हे गंगे, हे माता, जे मेरा पति प्यासा मरी जा ते मैं विधवा होई जाना। मेरा सुहाग अटल रवे। जे तू मेरी फरियाद गी सुना दी ऐ ते इस चित्रकूट उप्पर प्रकट होई जा, इस प्हाड़ा उप्पर प्रकट होई जा। महाराज जी, इन्नी फरियाद करदे, जे मैं सच्चे मना कन्नै अपने पति दी सेवा कीती दी ऐ, ते हे गंगा मां, इस पर्वत दे उप्पर प्रकट होई जा। आखदे महाराज जी, उस्सै मौके गंगा मां प्रकट होई। गंगा मां ने लोटा भरेआ, अनसुईया दा लोटे च जल पाया गंगा मां ने, पानी ते कुतै है गै नहीं। जिसलै अनसुईया गंगा जल लेइयै ते अपने पति कोल गई, अत्रि ऋषि कोल, अत्रि ऋषि ने जिसलै पानी पीता, इन्ना मिट्ठा जल, इन्ना ठंडा जल, इन्ना शीतल जल, गंगा दा जल तुसें पता सुआदला बड़ा। अमृत ऐ भगवान दा चरणामृत। जिसलै अत्रि ऋषि ने जल पीता, बड़ा शांति मिली। त्रेह् लग्गी दी होवे ते जल किन्ना सुआदला होई जंदा। अत्रि ऋषि ने आखेआ, गंगा, जल ते कुतै इस प्हाड़ा उप्पर है नहीं, तू कुत्थों लेई आई? मी ते तेरी परीक्षा लै दा हा। तू कुत्थों लेई आई?" आखन लगी, "महाराज जी, गंगा मां अग्गें में प्रार्थना कीती, गंगा मां ने मेरा लोटा भरेआ।" अत्रि ऋषि आखन लगे, "कुत्थै ऐ गंगा?" आखन लगे, "ओह् दोए दौड़े।" अत्रि ऋषि ते अनसुईया दौड़दे आए जित्थै गंगा हा। अग्गें गंगा स्त्री दे रूप च प्रकट ऐ। अत्रि ऋषि आखदे, "हे गंगा मां, इत्थै मेरा आश्रम ऐ चित्रकूट पर, सदा के लिए तू इत्थै वास कर। इत्थूं दे जीव, जंतु, पक्षी, जानवर पानी पीन।" आखदे गंगा मां ने आखेआ, "महात्मा, मैं सदा सदा के लिए इस चित्रकूट पर्वत पर प्रकट होई आंग, पर मेरी इक शर्त ऐ।" ओह् केह्? जे तेरी पत्नी इक साल अपने पति दी सेवा दा फल, इन्न हजारां साल थुआड़ी सेवा कीती दी ऐ, इक साल जेह्ड़ी इन्न अपने पति दी सेवा कीती दी ऐ, ओह्दा फल मिगी देई ओड़े, ओह्दे पुन्न मिगी देई ओड़े। ते जेह्ड़ी तुसें हजारां साल शिवजी दी पूजा कीती दी ऐ, उस शिवजी दी पूजा दा फल तुस मिगी इक साल देई ओड़ो। इक साल थुआड़ी पत्नी ने जेह्ड़ी ओह्दे लेई समग्री लेआंदी ही, द्रुब्बां, फुल्ल तोड़ियै, ओह् फल तुस दोए जी मिगी देई ओड़ो, ते मैं सदा सदा के लिए, जब तक सूरज चंद धरती रौह्ग, तब तक चित्रकूट च बगदी रौह्ग। उस्सै मौके अत्रि ऋषि ने ते अनसुईया ने, अत्रि ऋषि ने जेह्ड़ी शिवजी दी पूजा कीती दी ही, ओह्दा साला दा संकल्प करियै गंगा गी दित्ता, ते अनसुईया ने जेह्ड़ी अपने पति दी सेवा कीती दी ही, ओह्दा फल साला दा दित्ता। सदा सदा के लिए गंगा मां प्रकट होई गेई। महाराज, अज्ज बी तुस जाएओ चित्रकूट, इ'यां प्हाड़ा दे दुआले दुआले गंगा बगा दी मदाखनी। आखदे मदाखनी दे कंढे परमात्मा राम 11.5 साल रेह्। राम गी सब तों सुंदर जगह जेह्ड़ी ओह् चित्रकूट लग्गी। प्हाड़ा दे दुआले दुआले गंगा बगा दी, बड़ा सुंदर वातावरण। जेह्ड़ा भगवान गी 11 साल पसंद जगह आई, 14 साल दे बनवास च भगवान ने सारा समां जेह्ड़ा चित्रकूट गुजारे दा। जेह्ड़ी जगह भगवान गी पसंद आई, ओह् किन्नी शैल जगह हो। बड़े साधु संत न। तो गंगा मां उत्थे प्रकट होई गेई। गंगा भी प्रकट होई, गंगा दे कन्नै शंकर भगवान भी प्रकट होई गे। उत्थे शंकर भगवान दा शिवलिंग है। बोलो अत्रीश्वर भगवान की। अज्ज भी तुस चित्रकूट जाओ, उत्थे गंगा दे कंढे अत्रीश्वर भगवान भी हैन ते गंगा भी है, मदाकनी गंगा। अनसुईया माता ने लेआंदी अपने पतिव्रता दे धर्म कन्नै। और अनसुईया माता ने ब्रह्मा, विष्णु, महेश गी 6-6 महीने दे बच्चे बनाई ओड़ेआ। स्हाब लाई लैओ, पति दी सेवा करियै महाराज जी। इक बारी आखदे चर्चा चली पेई कि पार्वती शिव जी गी आखन लगी, "मेरे कोलू कोई बड्डी पतिव्रता है स्त्री?" लक्ष्मी विष्णु गी आखन लगी, "मेरे कोलू कोई बड्डी पतिव्रता है जेह्ड़ी थुआड़े 24 घंटे चरण दबांदी रौंह्दी?" सरस्वती ब्रह्मा गी आखन लगी। जिसलै तिन्ने आखेआ ते ब्रह्मा, विष्णु, महेश ने आखेआ कि मात लोक विच थुआड़े कोलू भी ज्यादा पतिव्रता स्त्री अत्रि ऋषि दी पत्नी अनसुईया। जिसलै पार्वती, लक्ष्मी, सरस्वती गी इन्नी गल्ल आखी ना ब्रह्मा, विष्णु, महेश ने, ते आखदे उसलै ब्रह्मा, विष्णु, महेश परीक्षा लैन आए, परीक्षा लैन आए अनसुईया दी, भला पतिव्रता है। ब्रह्मा, विष्णु, महेश जिसलै बावे बनियै परीक्षा लैन आए अत्रि ऋषि दे आश्रम च, अनसुईया कोलू भिक्षाम देही, आटा पा, कोई चौल पा, त्रै देवता आए दे हे। ते ओह् चौल लेइयै आई, आटा लेइयै आई, ते ब्रह्मा, विष्णु, महेश आखा दे, "असें आटा बर्तन तां लैना जे तूं नंगी होई जावें, जे तेरे शरीर उप्पर कोई बस्तर निं होवे, तां असें बर्तन लैना, नेईं ते बर्तन निं लैना।" ते माता अनसुईया सोचन लगी, "हून केह् करां, में पतिव्रता, एह् पर पुरुष न।" आखदे उस्सा मौके जिसलै उ'नें आखेआ कि जे एह् रुस्सियै जंदे न बावे ते तां बी कम्म निं चलदा, तां बी पुन्न जंदे न, ते जे मी बर्तन निं पांदी तां बी पुन्न जंदे न। उस्सा मौके अनसुईया माता ने अक्खां बंद कीतियां ते भगवान अग्गें प्रार्थना कीती, "भगवान, मिगी सेही होआ दा कि कोई मेरी परीक्षा लैन आए दा। जे मी सच्चे मना कन्नै अपने पति दी सेवा कीती दी ऐ, जे मी सच्चे मना कन्नै पर पुरुष दा कदें मूंह बी निं दिक्खे दा, ते एह् त्रै देवता जेह्ड़े 6-6 म्हीने दे बच्चे बनियै मेरे पंघूड़े च आई जान।" महाराज जी, ब्रह्मा, विष्णु, महेश 6-6 म्हीने दे पंघूड़े च आई गे। अज्ज बी चित्रकूट जाएओ, ते उत्थै पंघूड़े च त्रै खेला दे। जाइयै दिक्खी सकदे ओ जेह्ड़े गेदे होन। दिक्खे दा ना? हां, दिक्खी दा एह्, केह् होई जा एह्दे च? थुआड़े च बी कोई होई जा एह्दे नेईं? हां। ञ्याणे बनाइयै उ'न्नै ते 6-6 म्हीने दे बच्चे, फिर नग्न होई आई, बच्चें दे सामने कैह्दी शर्म? महाराज जी, जिसलै ब्रह्मा, विष्णु, महेश ञ्याणे बनियै ते लक्ष्मी, पार्वती ते सरस्वती लगी अपने पतियें गी तुप्पन, कि'यां लब्भन? उ'न्न 6-6 म्हीने दे बच्चे बनाए दे ते पंघूड़े च खड़ा दी। हून भगत कोलू कु'न छड़ाए? गे परीक्षा लैन ते उल्टा फसी। उस्सा समें नारद मिले, नारद गी पुच्छन लगियां, "कुतै साढ़े पति दिक्खे? 6 म्हीने होआ गैब होए दे।" उ'न्न आखेआ, "जाओ, माता अनसुईया दे पंघूड़े च त्रै खेला दे।" फिर सरस्वती, पार्वती, लक्ष्मी माता अनसुईया कोल आई ते हत्थ जोड़ियै प्रार्थना करियै ते अपने पति वापस ले, नेईं ते रौह्ने हे पंघूड़े च। अनसुईया दा इन्ना तां कि महाराज, अनसुईया दा पुत्तर चंद्रमा ऐ। एह् चन्न जेह्ड़ा, एह् बी एह्दा पुत्तर ऐ, दत्तात्रेय बी एह्दा पुत्तर ऐ, दुर्वासा बी एह्दा पुत्तर ऐ। त्रै भगवान। उस्सा समें चित्रकूट मदाकनी दे कंढे राम, लक्ष्मण, माता सीता बैठे दे, ऋषि मुनि दुआले बैठे दे, कथा वार्ता चला दी। दिक्खो राम, जहां राम वहां अयोध्या। अयोध्या उजड़ी गेई ते चित्रकूट अयोध्या बनी। देवी देवता भीलें दे रूप बनाइयै पक्के पक्के दे फल टोकरियें च पाइयै रोज राम गी खलाने वास्ते लेआंदे। देवता भील बनी गे राम दी सेवा वास्ते। विश्वकर्मा ने आनियै ते राम लेई इक बड़ी सोह्नी गुफा बनाई ओड़ी, बड़ी सोह्नी गुफा बनाई ओड़ी। ओह् गुफा चित्रकूट अज्ज बी ऐ। ओह्दे बिच गोदावरी नदी बसदी ऐ। गोदावरी कुत्थै? नासक ऐ, पर चित्रकूट सिर्फ गुफा च गै लभदी ऐ, अग्गें निं लभदी। आखदे गोदावरी नदी पंचवटी दा चलियै ते चित्रकूट राम दे चरण धोन आई दी ऐ गुफा दे बिच। तुसें गुफा च गै ओह् जल लब्भग, अग्गें पिच्छें निं लब्भग। ओह् गोदावरी नदी ने पैर धोते दे भगवान ने। बड़ी सोह्नी गुफा बनाई ओड़ी विश्वकर्मा ने। देवता फल त्रोड़ी त्रोड़ी लेआंदे, भगवान गी खलांदे। ते आखदे उस्सा समें ऋषियें मुनियें च बैठे दे राम, कथा होआ दी। किन्ना सोह्ना मजा जिसी सत्संग मिली जाए। मनुष्य जन्म लैने दे बाद च जिनें लोकें गी साधुएं दा संग मिली जाए, सत्संग मिली जाए, कथा मिली जाए, स्हेई जन्म लैना उंदा गै महाराज, स्हेई जन्म उंदा गै। ते बाकी ते इ'यां जानवरें दी जोनी कट्टा दे न। खाई पीयै ते बस बैड्ड तोड़ी ओड़ेआ, खाई पीयै ते बैड्ड तोड़ी ओड़ेआ। चलो, इन्ने दिन थुआड़े बैड्ड बी बसोई लैगन, जिन्ने दिन कथा होआ दी। सेई सेइयै डूंह्गे करी ओड़े, खप्पे पाई ओड़े दे बैड्डा उप्पर बी। बैड्ड बी सोचदे होने, गद्दे बी सोचदे होने, शुक्र ऐ भगवान जोगिंदर साथी आया ते अस बसोआ दे। जां गलत गल्ल ऐ? बैड्ड गै तोड़ने, होर केह्ड़े कम्म न अजकल महाराज? है कोई कम्म? कन्नै भगवान दी कथा लब्भा दी, कन्नै शामी लंगर लब्भी जा, कम्म निं काज निं। सतवाह् इ'यां बी इक्को टैम खानी होंदी, इत्थै खाद्धी ते अपने घर जाइयै फिर पुट्ठे पेई। है निं मौजां बज्जी दी? तां करियै आखा करो कि शास्त्री महाराज, भगवान शास्त्री महाराज गी 6-6 म्हीने भेजा कर कि साढ़ा कम्म चलदा रवै। घर जाइयै आटा गुन्नना, चौल बनाने, किन्ना स्यापा करना, कुकर धरना, इत्थै बनी बनाए दे थाल अग्गें आई जाने। सुने दा होंदा हा कि स्वर्ग च थाल औंदे न, आवा दे न इत्थै। चलो, भामें प्लास्टिक दियां गै प्लेटां आवा दियां, आवा दियां ते है नी। ते भगवान अग्गें प्रार्थना करा करो, भगवान, म्हीने म्हीने एह्कड़ी मौज लग्गे। फायदा गै फायदा। सामने जिसले भरत जी जा दे न मिलने वास्ते राम गी, अग्गे अग्गे भरत ते निषाद राज, बाकी सैना सारी पिच्छे। उस मौके निषाद राज ने दस्सेआ कि ओह् जेह्ड़ी प्हाड़ी ऐ, उच्चे बूह्टे न बड्डे बड्डे, इत्थै प्रभु राम जी दा वास ऐ। जिसलै निषाद राज ने दस्सेआ ना भरत गी, भरत ने उस्सै मौके धरती पर नक्क घसेड़े, लम्मे पेइयै प्रणाम कीता। जिस पासे प्रभु रौंह्दे हे, उस पासे प्रणाम कीती, "हे भगवान, मैं पापी तुसेंगी मिलन आवा दा, मिगी माफ करेओ।" फिर भरत सोचदा, "नेईं, जे मैं सामने गेआ ते ऐसा निं होवे भगवान मेरे पापी हाल दिक्खियै ते कुतै अग्गे पिच्छे होई जा।" भरत पिच्छू राहें आया, जिद्धरे भगवान दी पिट्ठ है ना, उस पासे आया, सामने नहीं गया। सामने कैली नहीं गया? मी इन्ना पापी आं, कुतै मेरे हाल दिक्खियै भगवान कुतै मिगी नेईं बुलान, अग्गे पिच्छे नहीं होई जा। पिच्छे पासे राहें गया, रोंदे रोंदे, लम्मे पेई पेई जा। जिसलै चतुरंगनी सैना चला दी ही, पक्षी उड्डन लगी पे, रौला पौन लगी पेआ, दूआ त्रीया। भगवान राम बैठे दे लक्ष्मण गी आखा दे, "लक्ष्मण, इ'यां सेही होआ दा जि'यां कोई चतुरंगनी सैना लेइयै कोई साढ़े पर हमला करन ते निं आवा दा?" पता लगा कि भरत आवा दा पूरी अयोध्या गी लेइयै। लक्ष्मण गी क्रोध आई गेआ। लक्ष्मण ने धनुष बाण फड़ी लिया। आखन लगा, "प्रभु, जे अज्ज भरत आवा दा ना चतुरंगनी सैना लेइयै, ते मैं इक भी जींदा नहीं जान देना। क्या भरत सानू जंगल च भी नहीं रौह्न देना चांह्दा? उसी ज्यादा राज मिली गेआ ते हुन सानू इत्थै भी नहीं रौह्न देना चांह्दा।" लक्ष्मण गुस्से बिच बड़ा कुछ बोली गेआ। जिसलै बड़ा कुछ बोली गेआ ना, ते राम ने आखेआ, "लक्ष्मण, तू जो बोलेआ ठीक ऐ, पर उ'आं मेरी आत्मा बोलदी ऐ कि भरत जैसा भ्रा मिगी दुनिया च नहीं मिलना। भरत होई सकदा मिगी मिलन आवा दा होवे। तू कैली गुस्सा करा दा? भरत दी ऐसी सोच होई गै नहीं सकदी।" राम आखा दे, "सूरज चढ़ना बंद होई सकदा ऐ, पर भरत मेरा दा सुभाऽ नहीं बदली सकदा। भरत दी माया नहीं कुछ भी बिगाड़ी सकदी।" आखदे राम बैठे दे हे, भरत ने पिच्छू राहें होइयै ना ते प्रणाम कीती। दंडवत पिछले पासे, जि'यां में इद्धर मूंह कीते दा, पिच्छे लेटियै प्रणाम करा दा ते रोआ दा, "भैया, भैया।" इन्ने चिरै गी लक्ष्मण ने आखेआ, "प्रभु, भरत तुसेंगी प्रणाम करा दा ऐ।" जिसलै राम ने सुनेआ भरत प्रणाम करा दा ऐ, राम धनुष बाण छोड़ियै, सब कुछ छोड़ियै नंगे पैरें दौड़े। दिक्खेआ ते धरती दे उप्पर भरत लेटे दा। प्रभु ने चुक्केआ ते भरत गी गले लाया। बर्त रोआ दा, आखा दा, "प्रभु, मिगी माफ करो, मिगी माफ करेओ प्रभु। प्रभु, मेरी कोई गलती नहीं ऐ तुसें बनवास भेजने च। प्रभु, मिगी पापिया गी माफ करेओ।" अज्ज बर्त भी रोआ दा, राम भी रोआ दे। राम आखा दा, "बर्त, तेरे जैसा भाई मिगी नहीं मिलना, तेरे जैसा भ्रा मिगी नहीं मिलना।" दोए आपूं बिच्चें मिले। आखदे जिसले बर्त दा ते राम दा मिलन होया ना, ते आखदे जिसले जियां बर्त रोआ दा हा ते राम रोआ दा हा, आखदे चित्रकूट दियां शिलां पिघली गेइयां। चित्रकूट दे पत्थर पिघलन लगी पेदे हे बर्त दे प्रेम गी दिक्खी। बर्त इयां रोआ दा हा जियां इक ञ्याणा रोंदा ऐ, "प्रभु, मिगी सांभी लैओ, में बच्चा आं, थुआड़े चरणें दी धूड़ आं, मिगी स्वीकार करो प्रभु, मिगी कोई राज नहीं चाहिदा, कोई सुख नहीं चाहिदा प्रभु, मिगी कक्ख नहीं चाहिदा, तुस अयोध्या दा राज सांभो ते मी सारी उम्र बनवास कट्टंग भगवान, मी सारी उम्र बनवास कट्टंग।" आखदे सारे कन्नै जिसले राम मिले, फिर भरत माता सीता गी प्रणाम करा दे, लक्ष्मण कन्नै मिला दे, शत्रुघ्न कन्नै मिला दे, फिर राम गुरु वशिष्ठ दे चरणें दंडवत प्रणाम करा दे। वशिष्ठ ने राम गी गले लाया, सारी माताएं मिला दियां। आखदे उसले चित्रकूट गै अयोध्या बनी, जंगल गै मंगल होई। जित्थे भगवान दा वास होवे ते भरत जैसे संत दा वास होवे, उत्थे महाराज जी जंगल भी मंगल होई जंदी। जंगल च मंगल संत करदे न। दिल दिया मैहरमा, दिल दिया साइयां, कदे आ साडे बेड़े। दिल दिया मैहरमा, दिल दिया साइयां, कदे आ बड़ बेड़े ओ आ, बड़ बेड़े ओ आ, बड़ बेड़े। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां। तैनूं साडियां यादां नहीं आइयां। तैनूं साडियां यादां नहीं आइयां। कदे आ बड़ बेड़े ओ आ, बड़ बेड़े। दिल दिया मैहरमा, दिल दिया कदे आ बड़ बेड़े ओ आ, बड़ बेड़े। हरी बोल। हरी बोल। जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। फिरनी आं मैं हाय वांग शदाइयां। फिरनी आं मैं हाय वांग शदाइयां। किते आ कमली देआ साइयां। ओ किते आ कमली देआ साइयां। ओ कदे आ बड़ बेड़े ओ आ, बड़ बेड़े। मैहरमा साइयां। ओ कदे आ बड़ बेड़े ओ आ, बड़ बेड़े। जय हो, हरि बोल। हरि बोल। आ तेरे जेहा वे सानू होर ना कोई। जेहा वे सानू होर ना कोई। तूं तां मैं जंगल बेला रोई। तूं तां मैं जंगल बेला रोई। तू ना सारा जहान वे। तू ना सारा जहान वे। कदी आ बड़ वेड़े आ, बड़ वेड़े। मेहरमा दिलिया। कदी आ बड़ वेड़े आ, बड़ वेड़े। हरि बोल श्री राधे। हरि बोल। जय हो। हरि बोल। रोज मैं कोठे ते काग उडावां। रोज मैं कोठे ते काग उडावां। इक वारी आ जा मेरे बोरी वाले साइयां। इक वारी आ जा मेरे बोरी वाले साइयां। साइयां। ओ मेरा साइयां। कदी आ बड़ वेड़े आ, बड़ वेड़े। मेहरमा दिलिया। साइयां। कदी आ बड़ वेड़े आ, बड़ वेड़े। हरि बोल। हरि बोल। मापे छोड़ के मैं लगी लड़ तेरे। मापे छोड़ के मैं लगी लड़ तेरे। द्वारका नाथ साईं मेरे। द्वारका नाथ लान लाज। हाल वे। लान लाज। हाल वे। कदी आ बड़ वेड़े आ, बड़ वेड़े। मेहरमा दिलिया। साइयां। कदी आ बड़ वेड़े आ, बड़ वेड़े। कदे मैं बंद करां अक्खां दियां बारियां। कदे मैं बंद करां अक्खां दियां बारियां। तेरे लेई केई रातां बैठ के गुजारियां। तेरे लेई केई रातां बैठ के गुजारियां। कमली गया। साइयां। ओ किते कमली गया। साइयां। कदी आ बड़ वेड़े आ, बड़ वेड़े। मेहरमा दिलिया। साइयां। कदी आ बड़ भीड़ी, ओ आ बड़ भीड़ी। जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। फिरदियां मैं हाय वांग शदाइयां। फिरदियां मैं हाय वांग शदाइयां। आ कमली दीवाना, तेरा कमली दीवाना, कदी आ बड़ भीड़ी, ओ आ बड़ भीड़ी। मेहरमा दिलिया। कदी आ बड़ भीड़ी, ओ आ बड़ भीड़ी। हरि बोल। जय हो। बोलो शंकर भगवान की जय। तो शंकर भगवान माता पार्वती को कहते हैं, हे माँ, उस समय सारी अयोध्या भगवान दे दर्शन करियै खुश होई। पर देवता घबराई गे। सारे खुश होए, पर देवता दुखी होए। देवतें सोचेआ कि जे राम टुरियै वापस ते रावण गी कु'न मारग? एह् राक्षस कु'न मारग? असें राम गी बनवास देने लेई ते एह् सारा षड्यंत्र कीता हा, पर भरत दा प्यार इन्ना ऐ, भरत दा प्रेम इन्ना ऐ कि कुतै भरत दे प्रेम दी खातर राम वापस नहीं उठी आए। भरत दे अत्थरू गै नहीं सुक्का दे, इ'यां बच्चे दी तरह रोआ दा। हालांकि उसी राजपाट लब्भे दा हा अयोध्या दा, आखा दा, "प्रभु, मिगी ते भुक्ख गै कोई नहीं, केह् करना राजपाट? एह् राजपाट ते थुआड़ा ऐ, एह् ते तुसें गी शोभा दिंदा ऐ। मिगी ते प्रभु सिर्फ थुआड़ी भक्ति चाहिदी ऐ, थुआड़ा नाम जप चाहिदा ऐ, मिगी कुछ नहीं चाहिदा।" कैसा भ्रा हा। अज्ज कुसै गी थोड़ा जेहा मासा हिस्सा बद्ध लब्भे ते खुश होंदा, पर भरत गी अयोध्या दा राज लब्भे दा हा, उसी ठुकराई बैठा। राम गी आखा दा, "प्रभु, अपना राज सांभो ते मी सारी उम्र बनवास च रौह्ना। एह् राजपाट थुआड़ा ऐ, मेरा नेईं।" सारे चुप होई गे। गुरु वशिष्ठ गी राम जी ने आखेआ, "महाराज, तुस समझाओ।" गुरु वशिष्ठ आखन लगा, "मैं नहीं समझाई सकदा, मैं समझाई समझाई थक्की गेआ, पर भरत अग्गें मेरी भी कोई नीति नहीं चलदी।" फिर राम राजा जनक आह्ले पासै दिक्खा दा, भी ज्ञानी ऐ, विदेह ऐ, एह् समझा। उन्न भी भरत दा गै साथ दित्ता, गुरु वशिष्ठ ने भी भरत दा गै साथ दित्ता। सारे जिन्ने भी ऋषि, सारे भरत आह्ले पासै होई गे। राम आह्ले पासै कोई होआ गै नेईं। फिर राम ने सोचेआ, चलो सीता मेरा साथ देग, लक्ष्मण साथ देग। उ'नें बी जिसलै भरत गी रोंदे दिक्खेआ ते लक्ष्मण बी आखन लगा, भैया ठीक ऐ, जो भरत आखा दा। सीता बी आखा दी, प्रभु, इन्नी दया थुआड़े अंदर, ते भरत गी इन्ना कैह्ली रोआ दे ओ? राम ने सोचेआ, एह् ते सारे गै वोट भरत आह्ले पासै होई गे, मेरे अल्ल ते वोट गै कोई निं रेहा। सच्चा हिरदा बंदे दा होऐ, सच्चा हिरदा, सच्चाई बंदे कोल होवे ते ओह्दी जित्त होंदी ऐ महाराज। कपट नहीं बंदे दे अंदर होना चाहिदा। भरत अंदर कोई कपट नहीं है, सच्चाई ही, तां सारें दे दिलें च बस्सी गेआ। जिसलै अयोध्या आया हा ते ओह्दा कोई मूंह नहीं दिक्खा दा, अज्ज भरत गी सारे जय जयकार करा दे न। एह् असेंगी शिक्षा मिलदी ऐ कि इंसान मनुक्ख बने ते इंसान ने इन्ने अच्छे कर्म करने चाहिदे, इन्ने अच्छे कर्म करने चाहिदे कि हर बंदे दे दिला गी अच्छा लग्गना चाहिदा बंदे गी। इ'यै ले कर्म करने। भरत ने कैसी दुनिया पर अपनी छाप छाई ओड़ी कि हर कोई बंदा भरत गी अच्छा आखन लगी पेआ, ते नेईं ते सब पैह्ले भरत दी निंदेआ करा दे। कर्म ऐ ना ओह्दा, सच्चाई ऐ ओह्दे कोल, सच्चा भाव ऐ, सच्चाई ऐ, कर्म ऐ। इ'यां गै साढ़े अंदर बी ओकड़ी सच्चाई और कर्म होना चाहिदा, फिर महाराज जी परमात्मा ओह्दा साथ दिंदा। जिसलै परमात्मा साथ नेईं साढ़ा दिंदा, उसलै साढ़े अंदर जरूर कोई कपट होंदा, जरूर साढ़े अंदर कोई बेईमानी होंदी ऐ, जिसलै परमात्मा साढ़ा साथ नेईं दिंदा। नेईं ते परमात्मा ने साथ ओह्दा गै देना जिद्धर सत्य हो। सच परेशान होई सकदा ऐ, पर सच दी कदें अज्ज धोड़ी हार नेईं होई। उस्सा समें जिसलै राजे जनक ने अपनी बेटी सीता गी दिक्खेआ, शरीर उप्पर कोई गैह्ना नेईं, नंगे पैरें, इक्को धोती लग्गी दी, ते इ'यां पत्थर दा सरैह्ना लेइयै सुत्ती दी। जिसलै राजे जनक ने अपनी पुत्री गी दिक्खेआ, राजा जनक फुटी फुटियै रोया। राजे जनक ने अपनी सीता गी गोदी च बठाइयै फुटी फुटियै रोया। आखन लगा, बेटी, तू इन्ने सुख दिक्खे दे हे मेरे घर, पर अज्ज तू जंगलें च पत्थरें दे सरैह्ने लेइयै सवा दी। तेरे शरीर उप्पर कोई गैह्ना नहीं। हर पिता देखना चांह्दा कि मेरी धी सुखी होवे। राजा जनक बड़ा रोया, बड़ा रोया, अपनी बेटी दे गले लग्गी लग्गी रोआ। इन्ना दाज दित्ता हा, मुल्ख दाज दित्ता हा राजे जनक ने, इन्ना दाज दित्ता हा, पर जिसलै बेटी नंगे पैरें दिक्खी, पत्थर उप्पर सुत्ती दी दिक्खी, शिला दा सरैह्ना लेआ, शरीर उप्पर कोई गैह्ना नेईं, राजा जनक रोंदा आखदा, बेटी, मैं ते आशीर्वाद दित्ता हा कि पुत्तर तू सुखी रवें, पर सुख दुख अपने कर्म होंदे न बेटी। अपने पिता दे गले लग्गियै रोंदी ऐ। केह्ड़ा पिता चांह्दा कि मेरी धी दुखी होवे? हुन कोई प्यो जाग कुड़ी दे सौह्रे ते कुड़ी दे कपड़े फट्टे दे लग्गे दे होग, कुड़ी दे कपड़े फट्टे दे होग ते प्यो दे अत्थरू निं बगन? केह्ड़ा प्यो जेह्ड़ा नेईं रोग उसलै? राजे दी कुड़ी ही, इक धोती, सादा लबास, राजा जनक रोंदा, बेटी गी गोदी च पाइयै रोंदा ऐ, बड़ा लाड करदा। पर सीता फिर भी दिलासा दिंदी ऐ, पिता जी, मैं बड़ी सुखी आं, मैं अपने पति दी सेवा करा दी आं, मैं बड़ी सुखी आं। उन्नै आखेआ, बेटी, अज्ज तू मेरा कुल तारी ओड़ेआ, अज्ज बेटी तू मेरा भी कुल तारेआ और राजे दशरथ दा भी कुल तारेआ, क्योंकि जेह्ड़ी दुखें दे विच दुख सैह्न करियै अपने मन गी मजबूत करियै रवे, बेटी, ओह् दो कुल तारी ओड़दी। पुत्तर ते इक कुल तारदा, पर तू मेरे दो कुल तारी ओड़े। तू राजे जनक दा भी कुल तारी ओड़ेआ, तू राजे दशरथ दा भी कुल तारी ओड़ेआ। उसलै राजे जनक ने बी एह् गल्ल आखी कि राम, भरत जो आखा दे न, ओह् ठीक ऐ। जिसलै सारे भरत आह्ले पासै होई गे ते राम ने सोचेआ, हून केह् कीता जाए? राम गी भरत उप्पर विश्वास है। भरत आखा दा कि मी बनवास च रौह्ङ, राम घर जा। मी सारी उम्र बनवास च रौह्ङ, मैं 14 साल नहीं रौह्ङ, सारी उम्र, पर राम ने घर जाना चाहिदा। भरत आखा दा, भैया, एह् प्रजा तेरे बगैर बिल्कुल रोंदी रौंह्दी ऐ, इस करियै राज करना थुआड़ा अच्छा ऐ। मी ते पापी बंदा, मेरी वजह कन्नै मेरा पिता मरेआ, मेरी वजह कन्नै मेरियां मावां विधवा होइयां, मेरी वजह कन्नै मेरे भ्रा गी बनवास होई गेआ, मेरे जैसा पापी कु'न होना? भरत अपने अवगुण दिक्खा दा। उस मौके राम ने फिर भरत उप्पर छोड़ेआ। सारे बैठे दे हे गुरु ब्राह्मण, जिसलै भरत उप्पर छोड़ेआ, "भरत, तेरा केह् निर्णय ऐ?" तो भरत ने मना च सोचेआ, ओह् सेवक नहीं हुंदा जेह्ड़ा अपने स्वामी गी कष्ट दे। सेवक दे होंदे स्वामी गी कष्ट होई जाए ते ओह् सेवक दे पुन्न खत्म होई जंदे। भरत ने आखेआ, "भैया, केह् होना चाहिदा?" राम ने आखेआ, "भरत, होना केह् चाहिदा? पिता दी आज्ञा दा तूं बी पालन कर ते पिता दी आज्ञा दा मैं बी पालन करना। जेह्ड़े पुत्तर पिता दी आज्ञा दा पालन करदे न, उ'ऐ नीति ऐ। पिता ने तुगी राज दित्ते दा 14 साल लेई, मिगी बनवास दित्ते दा ऐ। साढ़ा दौनें दा धर्म इ'यै ऐ कि अपना अपना धर्म नभाचै।" तो भरत ने आखेआ, "ठीक ऐ भैया, पर इक गल्ल ऐ, मैं राज नहीं करंग, मैं राज नहीं करंग भैया, मैं थुआड़ी आज्ञा दा पालन करंग। मैं थुआड़ियां खड़ावां जेह्ड़ियां न, ओह् राज गद्दी पर रखंग, राज थुआड़ियां खड़ावां करंग, राज थुआड़ियां जुत्तियां करंग, मैं उंदी सेवा करंग। पर भैया, मेरा भी इक प्रण सुनी लैओ, 14 साल कोलूं अगर इक दिन भी उप्पर होया ते भैया, भरत प्राण छोड़ी ओड़गा। एह् सुनी लैओ मेरी गल्ल कि 14 साल दे बाद च इक दिन भी उप्पर होया ते भरत गी तुस अयोध्या जींदा नहीं देखगे ओ। अज्ज दे बाद च राज थुआड़ा, राज राम दा गै होग। भरत सिर्फ थुआड़ी नुक्कें दी सेवा करग, थुआड़ी खड़ामें दी सेवा करग, थुआड़ी आज्ञा दा पालन करग।" फैसला होई गेआ। राम ने आखेआ, "ठीक ऐ।" उस्सै मौके जेह्ड़ा राम गी अभिषेक करने लेई समग्री लेती दी ही, उत्थे भगवान ने खड़ामां दित्तियां। भरत उ'नें खड़ामें गी लेइयै घर आए। घर आनियै भरत ने केह् कीता? खड़ामां राज गद्दी पर प्रभु दियां रक्खियां, मत्था टेकेआ। अयोध्या कोलू दूर इक नंदी ग्रां चली गेआ। भरत ने धरती विच 20 फुट खड्डा कड्ढेआ, धरती दे विच। कपड़े खोह्ली ओड़े, जटां बधाई लेइयां, बस मौन होई गेआ भरत। आखदा, "मेरा स्वामी धरती पर ऐ, मैं धरती दे ख'ल्ल रौह्ङ।" इक ग्रां दे विच जाइयै, धरती दे विच रेहियै भरत 24 घैंटे च सिर्फ तारें दी छावां बाहर निकलदा हा, नेईं ते बाहर गै नहीं निकलदा। राजपाट शत्रुघ्न गी समझाई ओड़ेआ कि एह् राजपाट तू दिक्खना। भरत ने कठोर तप कीता। केह् तप कीता? आखदे गौ मूत्र दे विच जौ बुआलियै खंदे। गवा दे मूत्र विच जौ बुआलियै गुफा दे अंदर कुसै गी दर्शन नहीं दिंदा। सीताराम, सीताराम, सीताराम करदा रौंह्दा। कठोर तपस्या कीती, हड्डियां रेही गेइयां शरीर दी, बड़ी बड़ियां जटां होई गेइयां। भरत ने दस्सेआ कि घर विच रेहियै भी बंदा परमात्मा पाई सकदा। घ्रिस्त विच रेहियै भी बंदा बरत निजम जप करियै ते परमात्मा गी पाई सकदा। एह् नहीं कि बाहर, घर विच तुस उत्थे गै परमात्मा गी प्रकट कर लो। बस सारी सारी रात रोंदा रौंह्दा, सारी सारी रात रोंदा रौंह्दा। इ'यै आखदा रौंह्दा, "कदूं मेरे राम औङन, कदूं 14 साल पूरे होङन, मेरा राम औग।" एह् कलंक मिगी लग्गी गेदा। एह् बड़ा बड्डा कलंक मेरे उप्पर। अपनियां गलतियां, अपने अवगुण दिखदा रौंह्दा ऐ। में पैह्ले तुसेंगी दस्सेआ कि जेह्ड़ा भगवान गी पाई चुके दा बंदा होंदा, जेह्ड़ा भगवान दे लागै पुज्जी गेदा होंदा, उसी कदें कुसै दी गलती निं लभदी, उसी अपनी गलती लभदी। बाबा फरीद ने बी आखे दा ना, "काले मैंढे कपड़े ते काला मैंढा वेस, अवगुणें दा मैं भरेआ ते लोक कैह्न दरवेश।" बस जिसलै अपनियां कमियां लब्भन ते बंदा बिल्कुल स्हेई रस्ते पर चला दा होंदा। जिसलै बंदे गी दूसरे दियां कमियां लब्भन ते बंदा गलत रस्ते पर होई गेदा होंदा, ओह् परमात्मा दा रस्ता नहीं होंदा। बस उस गुफा दे विच रोंदा रौंह्दा, ग्रां दे विच, नंदी ग्रां दे विच गुफा च बस इक टैम सिर्फ गौवा दे मूत्र च बुआलियै जौ खंदा ऐ। ते सीताराम, सीताराम, सीताराम दा भजन करदा ऐ। सीताराम, सीताराम करदा रौंह्दा। एह्दे च भजन च सुआद बड़ा, भजन च मजा बड़ा। तुस अपना कमरा बंद करियै भजन करो, किन्ना मजा आंदा, बहुत मजा। पर साढ़ा घरा च मन गै निं लगदा, क्योंकि असें घरा गी मंदर निं बनाए दा, असें घरा गी नरक बनाई ओड़े। घरा गी मंदर बनाना, घरा विच पूजा पाठ करदे रौह्ना, घरा च हवन करदे रौह्ना, घरा च कोई ना कोई उत्सव मनांदे रौह्ना। घरा गी एह् निं कि नरक बनाई ओड़चै, घर साढ़ा रौह्ने गी गै मन निं करे। जिस घरा च साढ़ा रौह्ने गी निं मन करा दा, समझ लै कि उत्थै अस बेहियै पाप करा दे आं, तां निं रौह्ने, पाप कड्ढा दे न सानूं इत्थूं। पुन्न करो उस घरा च रेहियै, ओह् घर आश्रम बनी जाग, मंदर बनी जाग। पुन्न करदे रहो। एह् बार-बार थोड़े जन्म लब्भने, बार-बार नहीं लब्भने। भरत दा ते एह् निजम हा, पर शत्रुघ्न दी भक्ति दिक्खो, शत्रुघ्न सारा राजपाठ दिखदा ऐ, सारा राजपाठ दिखदा ऐ। ते राती मौके ओह् बी रोंदा रौंह्दा, हा राम, हा राम, ओह् बी करदा रौंह्दा। इक राम दा वियोग, इक भरत दा वियोग। भरत कुसै गी मिलदा ही नहीं। तो अज्ज कथा गी इत्थै विराम, कल कथा फिर जेह्ड़ी अग्गें चलग कि राम चित्रकूट छोड़ियै अग्गें पंचवटी, हनुमान सुग्रीव गी कि'यां मिले, सबरी गी कि'यां मिले, कल सारी कथा करनी ऐ असें। तो कल इस कथा दा मेरा लास्ट दिन भी ऐ, कथा ते पूरी गै होनी कल। तो अज्ज कथा गी इत्थै विराम दिन्ने आं। कल इस कथा दी पूर्णाहुति ऐ। कल 1 बजे फिर कथा शुरू होग, 4 बजे इसदा करगे ते ओह्दे बाद फिर आरती करी ओड़गे। कल बड्डा भंडारा, संत टब्बरी तुसें धाम ऐ। इक भजन तुसें भाई, इक भजन धोड़ी पंडित जी आरती त्यार करी लैंदे न, ओह्दे बाद सनाओ। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। जब हो जाइए गुलाम ते नचना पैंदा ए। जब हो जाइए गुलाम ते नचना पैंदा ए। सामने होए श्याम ते नचना पैंदा ए। सामने होए श्याम ते नचना पैंदा ए। श्री राधे, हरि बोल। हरि बोल। सभी गाइए। जय हो। हरि बोल, श्री राधे। खातिर नचना पैंदा। गुरां दुआरे नचना पैंदा। गुरां दे सामने नचना पैंदा। सामने होए शाम नचना पैंदा ए। सामने होए शाम नचना पैंदा ए। हरि बोल। श्री राधे। हरि बोल। जब आप मिलाए अखियां तो अथरू बग जांदे। जब आप मिलाए अखियां तो अथरू बग जांदे। लोकी कमली कमली आखन लग जांदे। लोकी कमली कमली आखन लग जांदे। जब हो जाइए बदनाम ते नचना पैंदा ए। जब हो जाइए बदनाम ते नचना पैंदा ए। सामने होए शाम ते नचना पैंदा ए। सामने होए शाम ते नचना पैंदा ए। हरि बोल, श्री राधे। ताली सभी गाइए। हरि बोल। जब शाम नाल यारी हो जांदी, जब शाम नाल यारी हो जांदी, लोक लाज परवाह ना रैंह्दी, लोक लाज परवाह ना रैंह्दी। जब प्यार हो जाए शरेआम ते नचना पैंदा ए। जब प्यार हो जाए शरेआम ते नचना पैंदा ए। सामने होए शाम ते नचना पैंदा ए। सामने होए शाम ते नचना पैंदा ए। हरि बोल, श्री राधे। श्री राधे। हरि बोल। गुरां दे दुआरे अज नचना, पैरां विच घुंघरू पा के। गुरां दे दुआरे अज नचना, पैरां विच घुंघरू पा के। नच नच के नहीं थकना, पैरां विच घुंघरू पा के। नच नच के नहीं थकना, पैरां विच घुंघरू पा के। नचना पैंदा, नचना पैंदा, शाम दी खातिर नचना पैंदा। गुरां दे दुआरे नचना पैंदा, गुरां दे सामने नचना पैंदा। सामने होए शाम ते नचना पैंदा ए। सामने होए शाम ते नचना पैंदा ए। सतगुरुदेव भगवान की जय। तो सारे खड़े होइयै भगवान दी पवित्र आरती करी लैओ, ओह्दे बाद फिर लंगर खाओ। हरि ओम जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट, दास जनों के अवगुण बंस ज्वाला दूर करे। ओम जय राधा कृष्ण हरे। जो ध्यावे फल पावे। दुख विनाशे मन का, स्वामी दुख विनाशे मन का। सुख सम्मति घर आवे। श्याम सुंदर घर आवे। कष्ट मिटे तन का। ओम जय राधा कृष्ण हरे। मात पिता तुम मेरे। शरण पड़ूं मैं किसकी, स्वामी शरण पड़ूं मैं किसकी। तुम बिना और न दूजा। प्रभु बिना और न दूजा। आस करूं मैं जिसकी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम पूर्ण परमात्मा। तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर। पार ब्रह्म परमेश्वर। तुम सबके स्वामी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम करुणा के सागर। तुम पालन करता, स्वामी तुम रक्षा करता। मैं मूरख खल कामी। मैं सेवक तुम स्वामी। कृपा करो वरदानी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम हो एक अगोचर। सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति। किस विध मिलो रामा। केड़े वेले मिलो बंसरी वाले। तुमको मैं कुमति। ओम जय राधा कृष्ण हरे। दीना बंधु दुख हरता। ठाकुर तुम मेरे, स्वामी सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ, अपनी शरण लगाओ। द्वार खड़ा मैं तेरे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। विषय विकार मिटाओ। पाप हरो देवा, स्वामी कष्ट हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ। निर्दोष प्रेम बढ़ाओ। संतन की सेवा। ओम जय राधा कृष्ण हरे। तन मन धन सब है तेरा। स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण। तेरा तेरे आगे। क्या लागे मेरा। ओम जय राधा कृष्ण हरे। श्याम सुंदर जी की आरती। जो कोई रोज गावे, स्वामी जो कोई नित गावे। कहत शिवानंद स्वामी। कहत हरि हर स्वामी। मनवांछित फल पावे। ओम जय राधा कृष्ण हरे। जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट, दास जनों के अवगुण, बंसल वाला दूर करे। ओम जय राधा कृष्ण हरे। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। 12 ज्योतिर्लिंगों की जय। मुनि वेद व्यास की जय। मुनि सुखदेव की जय। देव ऋषि नारद की जय। सनकादि ऋषियों की जय। ब्रह्म ऋषियों की जय। देव ऋषियों की जय। राज ऋषियों की जय। सप्त ऋषियों की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने कुलदेव महाराज की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। 33 करोड़ देवी देवता की जय। गंगा मैया की जय। भारत माता की जय। गौ माता की जय। गीता माता की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। चार वेदों की जय। छह शास्त्रों की जय। 18 पुराणों की जय। उपनिषदों की जय। समस्त तीर्थों की जय। समस्त पितरों की जय। तुलसी शालिग्राम भगवान की जय। हरि भक्तों की जय। शिव भक्तों की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। धर्म की जय हो। अधर्म का नाश हो। प्राणियों सद्भावना हो। विश्व का कल्याण हो। जयकारा शेरां वाली दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा वीर बजरंगी हर हर महादेव शिव शंभो। सारे लंगर खाइयै जाना, सारी संगत लेई रोटी बनी दी ऐ, सारे प्रसाद खाइयै।